जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही, हमके लागेल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो, आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाइल जे झारखंड में अखरा संस्कृति कर पुरोधा हैं। अखरा संस्कृति के आगे लेगे में इनकर आजीवन योगदान रही है एखन तक कह सकीला। नागपुरी संगीत के खड़ा करे में इनकर बहुत बड़ योगदान है। ऐसा भी योगदान है जे बेरा नागपुरी संगीत घर कर अंगना तक सीमित रहे, उके स्टेज तक सामूहिक रूप से लेके कर प्रयास कर ले। जब कच्चा नहीं मिलत रहे तो भी जाए के नागपुरी संगीत के जियाए कर प्रयास कर लें और इतना इतना आदमी मन के बना लें नागपुरी संगीत के खड़ा करे में, जेकर कहे के नहीं है। नागपुरी कर गौरव, विदेश यात्रा कर लें, नागपुरी के संगीत के विदेश तक पहुँचाए के सहयोग कर लें, कई गो फिल्म बना लें। संगे संगे नागपुरी साहित्य संस्कृति के एक ऐसा सम्मान दिवालें जेकर हमरे कल्पना नहीं कर सकीला, कल्पना नहीं कर सकत रही। पद्मश्री जैसन सम्मान भेटालक और पहिल सम्मान भेटालक। अपने मन जानते हो, हम बात करत ही पद्मश्री मुकुंद नायक बाबा कर। बाबा आज हमरे कर चैनल में आए हैं। आज हमरे उनकर से बातचीत करब। बहुत सारा इतिहास, झारखंड आंदोलन संगे संग उनकर जर्नी जे रहे, उनकर जीवन से संबंधित, गीत संगीत से संबंधित और भी बहुत सारा कुछ। तो चलो, आपने मन से भेंट करवाई ले बाबा से। बाबा, आपने के बहुत बहुत जो लिखल नहीं गलक, नया सिरे से भी उसन बढ़िया से लिखल नहीं गलक। तो और कर अलग अलग क्षेत्र है, लेकिन हमर जो कि नागपुरी कर क्षेत्र है, नागपुरी संगीत और उकर से रिलेट थी, तो लागलक कि नहीं कर डॉक्यूमेंटेशन होए चाहिए, होए कैसन चाहे। तो आपने मन जैसन जे पहरी हैं नागपुरी संगीत कर, अखरा कर, झारखंड कर परंपरा कर जे पहरी हैं, अगर उनकर से बात नहीं करब, उनकर जगह नहीं जाब, तो शायद हम सफल नहीं होती। सही ये बात। हमारे एगो प्रयास रहे, तो एकदम। सोचली कि नहीं के करे के चाहिए। सही बात है। और यही कड़ी में बाबा लगातार एखन काम चलत है और आपने कर चुकी स्वास्थ्य बहुत दिन तक ठीक नहीं रहे, तो आपने से बात नहीं हो पारत रहे। आज हमर हृदय भी भर गेलक कि आपने से बात करे कर मौका मिलत है। चलो। एखन आपने कैसन है? एखन पहले से ठीक ही बेटा, पहले से ठीक ही। पहले तो हम बड़ा दिक्कत में रही, चले फिरे खिने होने आवे जाए में बहुत कष्ट होत रहे, लेकिन एक आध सहायक होले हम कहीं भी जाय सकीला। मतलब जे पुराना आदत है, चाहे जेकर में आदमी रमल रहे के तो छोड़ नहीं सकेला और जीव लागले रहेला। हमके लागेला जी जे नहीं जाए पारत रही, सेकर में हमर आत्मा में बहुत बड़का टीस रहे, काहे कि जे बात हम चाहिला करे, हाँ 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 जे हमर दृष्टि है, जे हमर सोच है फॉर फ्यूचर, हाँ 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 वो बात के कहे कोला आदमी मनकर कमी हो जाए एखन। बिल्कुल बिल्कुल कमी हो जाए और काले कमी हुई है, इकर पर तो एक गहन मंथन भी होना जरूरी है। बिल्कुल बिल्कुल, जिस तरह से बदलाव चलत है और एकल देखल जाए तो जिस तरह कर परंपरा कर जे क्षरण हुआ थे, बाहरी सभ्यता संस्कृति, चूंकि दुनिया ग्लोबलाइजेशन के दौर में है, बदलाव होना लाजमी है। लेकिन फिर भी हमरे के तो प्रयास करे के पड़ी कि जे परंपरा है, जे चीज मन है, से के भी संरक्षण होवे के चाहिए। देखिए जुगेश बाबू, एखन जरूर प्रोफेसर डॉक्टर जुगेश कुमार महतो ही, ये बहुत बड़ा then है झारखंड कर जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा का संरक्षण और संवर्धन का जो परिकल्पना हमके लागेला बहुत पहले हुई है, जेकर अगुआ बहुत आदमी रहे, लेकिन अग्रणी में प्रफुल्ल कुमार राय रहे, हम्म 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 जगतमणि महतो और बहुत लोग, बाबा जोगेंद्र तिवारी। इकर में तो बहुत सारा चर्चा करब एखन आपने बहुत से। सारा है। लेकिन आपने कर बाबा, हम थोड़ा सा चाहिए कि एक छोटा सा परिचय भी ऐसा। आपने का तो नाम से सब कोई जाने ना। जाने। सब जानन कि रांची में बाबा रहे न। लेकिन पैतृक जगह के भी बहुत कोई ऐसा आदमी है जो नहीं जाने ना। सही गांव बात, देहात सही में अपने के बहुत कोई ऐसा आदमी जो है, से एखन तक बहुत कोई देख भी नहीं हुआ है। नहीं देख है। ऐसा भी है। तो हमारा एक छोटा सा प्रयास है कि आपने एगो छोटा सा, मतलब आपने कर जे गांव गंजार जे रहे, जहां आपने कर जन्म कर्म होलक, जहां से आपने नागपुरी संगीत शुरू कर लें और फिर ये जर्नी कैसे शुरू होलक, उकर पे आपने थोड़ा सा हम बतावा है सब कोई के। सबसे पहले तो तमाम संस्कृति प्रेमी और श्रोता मन के हमर बट से हार्दिक जोहार और अभिनंदन है। देखो, प्रभु परमेश्वर के कृपा से हमार जन्म 15 अक्टूबर 1949 के गांव बोकबा, पोस्ट ऑफिस बोंगराम, थाना कोलीबीरा, तत्कालीन जिला तो रांची रहे, लेकिन अब वो सिमडेगा जिला हो जाए। लेकिन एक चीज का चर्चा करे के चाहिए हम्म हम्म जे बालकाल से जे हमारे एक संगीत के शैली का जे रंग चढ़लक, हाँ हाँ उनके हम छोट रही से बेरा कहीं आवत जात रही अगल बगल तो कहत रहा, अरे ये भौर पहाड़ चाटी है। हाँ हाँ भौर पहाड़ परगना का चर्चा करना जरूरी है। बहुत प्रसिद्ध, बहुत पुराना परगना कर। हाँ, ये तो नागवंशी राज क्षेत्र कर है, लेकिन हाँ हाँ बाद में भौर पहाड़ परगना के हमरे कर भुक्ता सरदार बन सम्राट है। अच्छा अच्छा पहले तो शेड्यूल कास्ट में रहे, लेकिन एखन मन ट्राइब्स हो गए। अच्छा। हाँ। हाँ, तो समय के साथ जैसे सरकार उनके शामिल करते गेलक तो बन गेले। तो हम बात करते ही गांव घर कर, तो हम जिस समुदाय में जन्म ली वो झारखंड कर आदिवासी चाहे मूलवासी कर एक सांस्कृतिक सेवक, विशेषकर सांस्कारिक संगीत कर साधक कहूँ, सेवक कहूँ झारखंड में या जैर कहूँ, ये घासी समाज है। बिल्कुल, और भी बिल्कुल। दूसरा मन है, लेकिन जितना योगदान घासी समाज कर है उकर कल्पना नहीं करल नहीं करल जा सकेला। हाँ, तो हम माने म्यूजिक मेकिंग परिवार में जन्म ली, भी एक हमारे लिए भाग्य कर बात है। हाँ हाँ और जे बेरा हम जन्म ली से बेरा हमर गांव विशुद्ध रूप से कृषि पर आधारित रहे। बहुत कम पढ़ल लिखल आदमी, खेती बाड़ी ही जे जरिया रहे, बाड़ी ही जरिया रहे। हाँ हाँ तो उ बेरा दिन भर खेत खरिहान में काम करते रहे और सांझ के जब घूरत रहे तो एक बार अखड़ा में जरूर बैठत रहे। सब कोई सामूहिक जे हमरे का परंपरा में रहे। बस हमार गांव में दुई ठो अखड़ा अखड़ा रहे। अच्छा। एक तो हमार नायक टोली में, हाँ हाँ और एक भोक्ता टोली में। अच्छा। गंजू खोर में कहो। हाँ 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 100 मन हमार कर गंजू है। अच्छा अच्छा। लेकिन अखड़ा जो है भोक्ता खोर में है। अच्छा। और हिया नायक टोली में। अच्छा। दुई ठो अखड़ा तो बैठत रहे, का घटी का बढ़ी, का करे है नहीं करे है, का कमी है बेसी है, मतलब सामूहिक रूप से दुख है, हाँ। सुख है, ये बात करता है। उकर बाद में और भी एको घरे सुख है तो उकर बढ़ोतरी कैसे हो, दुख है तो कैसे हमरे दूर करब, ये सब बात करता है। और उकरे में से कोई गुनगुनात रहे, अगल बगल से ढोल मादर निकलत रहे। हाँ हाँ। और देर रात तक झूमे चाहे जदुरा जैसन भी, जैसन मतलब मौसम के हिसाब से जैसे चला थे होत रहे। हाँ हाँ। तो हमर जे एकर में रुझान होलक उकर पीछे अखड़ा कर बहुत बड़का देन है। जब हम चले सिखली से बेरा हम माए बहन बनकर आंचरा के धेर के हम अखड़ा जात रहे। और हमरे कर यहाँ तो कहल भी जायल कि बोलना ही गीत है और चलना ही नृत्य है। और हमर जे बीजारोपण होलक संगीत कर, हाँ हाँ, वो तत्कालीन युवा युवती और बुजुर्ग मन के हम श्रेय देवीला। अखड़ा के ही हम गुरु मानेला। तत्कालीन जे मन से हम जे सीखली, हाँ हाँ, वो सब हमार गुरु हैं। एक आदमी कोई हमार गुरु नहीं है। और हमरे कर झारखंड में बाबा जे नागपुरी कर अलावे जितना भी हाँ, भाषा है उकर जे संगीत है या परंपरा जे है एकल कहीं नखे नखे, सब सामूहिक है। सामूहिक है। तो एकल के को हमरे जिम्मेदार नहीं ठहरा सकीला और एकल के को हमरे सम्मान भी नहीं दे सकीला। और जब होश संभला तब कर बात कहा थी, सांस्कृतिक और सामाजिक रूप से हमार गांव बहुत अच्छा रहे। अच्छा। हमार सौ मन है, नायक मन है, कोष्टा मन है, भोक्ता मन है, लोहरा है, सूड़ी मन भी है, खड़िया मन भी है, मुंडा भी है, मतलब भी है। हर तरह कर जाए, हर तरह कर जाए। जैसे पहले कर कल्पना रहे कि बारहो जाते वो गांव में है तो सन, लेकिन काजनी काहे इतना सामाजिक सामंजस्य रहे आपस में, हाँ, प्रेम जेके हम परिकल्पना नहीं के आजकल तो सपना हो गया बाबू। और अखरा भी इतना बढ़िया जमकत रहे कि वो इलाका में, हाँ, हाँ। दूर दूर से आदमी मन देखे आवत रहे। देखे आवत रहे, गावे बजाए नाचे आवत रहे। हाँ, जमकत रहे हो बहुत। हाँ। अच्छा, एखन और इकर में बातचीत करब कोई ऊ बेरा कर पुरना गीत मने बचपन में चाहे जब होश होई होई आपने और ऊ बेरा बाप आजा मन जे गावत रहे होई, एकाएक गो अगर याद होई तो आपने का सुविधा एकदम कौन सा? एकदम एकदम एकदम। देखो, सबसे पहले तो हमके एक डमकच गीत जे बाल काल में सुन ली। हाँ, हाँ। और डमकच तो पहले डमकच चाहे करम, चाहे जितिया, वो तो एक दो दिन नहीं होत रहे। हाँ, वो तो तो 15 दिन 20 दिन महीनों दिन होत रहे। जैसे शादी ब्याह में भी डमकच अगर शुरू हो लगता है, फलना के शादी ठीक हो लग महीनों दिन 15 दिन चलत है। डमकच गीत जे वो हमार का कहू हृदय कर बहुत करीब है, माने करीब है। के कर लागिनिया आयोगे, के कर लागिनिया आयोगे, के कर लागिनिया आयोगे, झाल हरि मालवा के कर लागिनिया आयोगे, के कर लागिनिया आयोगे, झाल हरि मालवा के कर लागिन की गे आयो रोदनाला गाले, जुनु रोदनाला गाले, के कर लागिन की गे आयो रोदना लगाले आयो रोदना लगा। ये गीत बहुत हमके और आइज भी बाबा ये गीत इतना प्रसिद्ध है कि केकरो शादी में अगर नहीं बाजे से कहे ना कि माए बहन मन अगर दुबे कड़ी उठावे लेकिन गावे ना। गावे। और ये परंपरा चललक। हाँ। और ओहे बेरा से आपने कर जे गीत संगीत कर जर्नी है, जे गांव गंजार में जे आपने कर बाप दादा आजा मन रहे हुए जे अगल बगल भी से हुआ से सीख लें, फिर होने से आगे पढ़े लिखे बटे कर बात के तनिकुन जाने के चाहिए कि आपने एक तो सिमडेगा कर जो क्षेत्र है एखन भी बहुत देखल जाए तो बहुत डेवलप नहीं है, नहीं है। और वो बेरा रांची जिला के अंतर्गत रहे, वो बेरा आपने कर जब पढ़ाई लिखाई होलक चाहे कैसे पढ़ाई लिखाई बटे आपने आए गए? देखो, हमारे घर में तो क ख जानत रहे भाई बहन। अच्छा। लेकिन पढ़ा लिखल कोई नहीं रहे और घर से सबसे छोट रही। अच्छा। और हमके छोट हो चलते हाँ हाँ घर कर आदमी और गांव घर कर आदमी हमके टीरा शब्द से संबोधित कर रहे हैं। हाँ, मतलब एगो सब ओकरो नाम हमर टीरा रहे छोट बेरा। जैसे नौठा नाम एगो सब हाँ। रहे हमरे के झारखंड हाँ, में। हाँ, टीरा कहत रहे। अच्छा। तो माँ बाप भाई बंधु सब कहले कि नहीं कि खो तो पढ़े के चाहिए। हाँ हाँ। कह के हमके विशेष पढ़ाई तिहा कर ले। तिहा कर ले। और बुंगराम जो पोस्ट ऑफिस है, हाँ, हाँ। हमारे घर बोकबा से करीब 1 किलोमीटर अच्छा पूरब उत्तर में है। अच्छा। तो वही स्कूल में, प्राइमरी स्कूल में हमके नाम लिखा दिले। हाँ। और प्राइमरी हुआ से वहाँ 5वां तक रहे, लेकिन हम 3रा तक पढ़ ली। अच्छा। वहाँ उकर बाद हुआ से बरवाडी मिशन स्कूल रहे। हाँ हाँ। मिडिल स्कूल हुआ हम 4था क्लास में चल गए। अब मिडिल तक हम बरवाडी हाई स्कूल में, अच्छा। मिडिल स्कूल में पढ़ ली। अच्छा। अब उकर बाद के हम बता थी कि संगीत क्लास तो रहेला स्कूल में। हाँ हाँ, पहले जैसे लेकिन शनिचर पहले शनिचर कितना होते। लचकुट रही हम हाँ, हाँ। मिडिल तक कि हम संगीत में बहुत कम नंबर लानत रही। एक आध टुकड़ा कह के हाँ, हाँ। कविता नियर हम बैठ जात रही। अच्छा। ऐसा हम रही। और मिडिल कर बाद जब हम सिमडेगा चल गई, S S high school Simdega में। अच्छा। और हुमा कर आदिम जाति सेवा मंडल छात्रावास में रहे के लगली। अच्छा। तो वही असल हमार हाई स्कूल में हमार सांस्कृतिक प्रोजेक्शन का अवसर हमके भेटा। वही से जड़ है कहीं तो। अच्छा। और जड़ तो अखड़ा में रहे, लेकिन मेन जड़ जहाँ से निकलली, हाँ, हुआ होला। मतलब पुश करे का मौका अपने के स्कूल से मिलला। स्कूल से मिलला। ई चलते कि सामूहिक प्रार्थना तो होते रहे हाँ, हाँ। स्कूल में, और हॉस्टल में शाम के प्रार्थना होते रहे। अच्छा। और सप्ताह में एक दिन स्कूल में भी और हॉस्टल में भी सांस्कृतिक कार्यक्रम अंताक्षरी वगैरह, कविता पाठ वगैरह। अच्छा। ये सब होत रहे, जेकर से हमके एकदम निखरे का मौका निखरे मिले। का मौका लग गया और कुछ संग साथी भी भेटाल हैं। हाँ हाँ उमन कर भी प्रभाव हम ऊपर पड़ल, जेकर में हम एक कालेश्वर साहू एक रहे। अच्छा। एक रहे जतरू नायक और बहुत आदमी रहे, ढेर आदमी रहे। उमन से एक भोजराज बड़ाइक भी रहे, जो बहुत हमके साथ देते रहे। और एक तरह से कहूँ तो 8वां से ले मैट्रिक तक असल हमार सांस्कृतिक प्रैक्टिस भी और साधना भी कहूँ शुरू हो गया। पढ़ाई लिखाई के साथ में चले लागल। तो सिमडेगा में ही आपने कर फिर इंटर और बीएस आप नहीं, हम मैट्रिक के बाद हम रांची कॉलेज में एडमिशन कराए के रहे, लेकिन घर वाला अगर कहना रहे कि साइंस पढ़ी। हाँ हाँ तो यहाँ देरी से निकला है और टाटा कॉलेज चाईबासा में हमारे जल्दी निकल गया लिस्ट, तो हम में जाए के तो टाटा। सामने कौन होत रहे, रांची होत रहे कि चाईबासा? नहीं, हमके लागेला चाईबासा तनी दूरे रहे। लेकिन निकल गेलक तो हुआ लेकिन चल चाईबासा। प्री यूनिवर्सिटी, इंटर और बीएससी तक हुए हम पढ़ लिए। अच्छा अच्छा, बीएससी बाबा, उ जोन समय कर आपने बात करत है, एक तो कोई मैट्रिक इंटर पढ़ लेना ही बड़ बात रहे, आपने बीएससी कर ले, नौकरी बटे छोड़ के ई बटे कैसे? हाँ, देखो, ई जे सांस्कृतिक क्षेत्र में जो हमार रुझान भेलक हम्म हम्म या हमार समर्पण हो गया कहूँ एक तरह से, हाँ हाँ ओकरे पीछे बहुत कारण है। एक तो मालूम है कि जे समाज से हम जन्म है, हाँ हाँ से मनकर कहीं कहीं तो बहुत बड़ा स्वागत होला और कहीं कहीं बचपन में हम देख लिए इतना इग्नोरेंस, हाँ हाँ जेकर हमके अंदर आत्मा से टीस भेलक। हाँ, जैसे वो छुआछूत कर भावना भी बहुत बहुत ज्यादा तरह रहे। का बात। कि भाई, आज के समय में ऐसा हो रहा है, इसका कायाकल्प होना चाहिए कि नहीं? बिल्कुल। सांस्कृतिक प्रोत्साहन होना चाहिए कि नहीं? कलाकारों को उद्धार होना चाहिए कि नहीं? ये बात हमारे स्टूडेंट लाइफ में ही हमके घर के भी लग रहे हैं, इसीलिए हम ई लाइन में विशेष रूप से आली और स्कूल में भी, कॉलेज में भी हम संगीत नहीं छोड़ ली। जहाँ रहली, ग्रुप बना के एकदम और ऐसे नागपुरी भी संगीत के। हमके लागेला कि हमरे का जे झारखंड है, चाहे आदिवासी या सदान में, हाँ हाँ बिना बाजा के कोई भी शुभ कार्य या अशुभ कार्य, कोई मरण में भी बाजा बजाए ना, शुभ में तो बजाबे करन, उकर बिना उकर के तो कामे नहीं हुएला। लेकिन उकर जे प्रभाव है, आदमी मन कर देखे कर दृष्टिकोण जे से, एक तो संगीत के लेके भी चाहे भाषा के लेके भी, हमरे सोचिल करे अपन भाषा के बोलल से हमरे कम पढ़ल लिखल, कम एजुकेटेड और गंवार रही, ई सब सोच है। इके आपने कैसे देखा है ना बाबा, और देखो, वो बेरा पहले कितना तो अपने के सामना करे के एक चीज पड़ला? तो हम कहली, हमर भजनिया परिवार, वो घासी परिवार है, लेकिन दूसरा परिवार भी जे महलीवन है, अपने कर लोहरामन है, तुरीमन है, डोम है, चमार परिवार में भी बहुत जगह कोई कोई एरिया में बजाए ना, उमन का जो दुर्गति देख रही से टी सेक रहे। और दूसरा हमार भाव पहाड़ प्रोग्राम में मर्दानी झूमर कर बहुत बड़ा शौकीन बन रहे हैं और वहाँ मर्दानी झूमर में नचने नाच भी होत रहे। बालकाल का हमारे दिल में जो टीस रहे के बताती रोए के हाँ हाँ आखिर नचनी तो मन बहुत बड़ा कलाकारा रहत रहे, ऐसे नचनी चढ़ात रहे कोई, हाँ हाँ उमन में गुण रहत रहे आदमी मन के अट्रैक्ट करे कर, से चलते उमन के नचनी चढ़ाल जात रहे। लेकिन कौन कम्युनिटी से रहत रहे? एकदम निम्न कम्युनिटी के आदमी मन के, लड़की मन के आदमी मन नचनी चढ़ात रहे, जिकर में घासी, लोहरा, गोड़ाई, टूरी, चाहे डोम, यही लड़की मन के चढ़ात रहे, उनकर जायद चल जात रहे। और बता थी हम जखन हम मिडिल स्कूल में रही, शायद चौथा पांचवा में रही हुई, तो हम बड़का बाप का बेटी के नचनी चढ़ा दे रहे। बुमराम हाँ हाँ कर सुनी बात। तो ये बात का टीस हमके बहुत रहे। आखिर ऐसा क्यों भाई, आखिर नचनी प्रथा में दूसरे लोग क्यों नहीं रहते हैं, हाँ हाँ दूसरे लोगों को क्यों नहीं चढ़ाया जाता है। ये बालकाल कर हम लोग टीस रहे हैं। ये चलते भी कर में हम आली और कॉलेज के बाद भी जब हियाँ आली रांची, पहले तो कुछ दिन हम गांव में रही, बरवाडी मिडिल स्कूल के प्रपोज हाई स्कूल बनाए दे रहे हैं, सेकर में हम साइंस टीचर का काम 1 साल कर लिए। अच्छा, हाँ, पढ़ाई कर बहुत ली। अरसे थे। उसके बाद हम कहली कि भाई यहाँ तो सब गांव में है हैं हाँ हाँ और तनी मनी पढ़ी तो हमके गांव छोड़े के चाहिए। हाँ और ओकर चलते हम रांची आवे के प्लान कर ली और रांची हमर ससुराल 71 में हमर हमर बियाह हो जा रहा है बियाह हो जा रहे रांची से ही, रांची से, चुटिया से ही, जहाँ अच्छा। आई ही अच्छा हुए से अच्छा, ये हमर आगे होने उत्तर बटे ससुराल ससुराल रहे। अच्छा, तो हो गेलक तो एक ठिकाना भी रहे। हाँ हाँ हम चल आली हियाँ और बेरोजगार, कोई धंधा नहीं रहे, तो हम कहली कोनो तो करे के चाहिए, नहीं तो कैसे घर दुला हाँ चली। कैसे चली, हाँ बिल्कुल। तब हम ट्यूशन करे के शुरू कर ली। अच्छा, ओकर से थोड़ा बहुत देवी 2-4 कच्ची आवत रहे, से कैसे कोनो लिखे हाँ हाँ चलात रही। और हमार ट्यूशन ही माध्यम होलक सबसे पहला सर्विस उषा मार्टिन में जो हमके लागलक। अच्छा, ओकर में एक छुआ कर बाबूजी पांडे जी रहे, हाँ हाँ वो निप्ट कर डायरेक्टर कर पिए रहे। अच्छा, वो जोगाजोग कर लें उषा मार्टिन कर डायरेक्टर से। अच्छा, और ओकर पिए से और हमके सर्विस लगाए दे रहे। केमिकल एनालिसिस ऑफ स्टील, हम तो साइंस के स्टूडेंट रही। कब कर ये बात हुई? ये 74 कर बात है। अच्छा, 74 का। तब हम एक साधन नियुक्त हुई। ओकर बाद रांची आसपास में जे हमर जे जे कोई कला रहेला हाँ हाँ या इंटरनल जे इच्छा रहेला सेकर गंध मिले ओकर में बेसा हो जाए ना। हाँ, हाँ। से लिखे वो बेरा झारखंड अलग राज्य कर आंदोलन कर एक सांस्कृतिक जत्था जस्ट टू अवेयर और झारखंड पीपल शुरू हो जा रहे हैं, शुरू हो जा रहे हैं। और उकर में हम जुट गेली। अच्छा, एखन झारखंड आंदोलन बटे जाब, उकर से पहले एगो हमर बहुत प्रसिद्ध पसंद है आपने कर हाँ। एगो लिखल गीत है कोयली बन बोले। आपने जे हमरे कर आदमी मन के एक संदेश देवन आपने, बहुत छो मन के पढ़े के भी है सही बात कि कोयली जैसन बोले ला मीठा, आदमी के भी उसन मीठा बोले। का सोच की गीत के लिख रहे हैं बाबा और उकर का संदेश ये छुपल है? बाबू जैसे गांव घर में तो वन जंगल है ही है, कोयली कर मिठास और ओकर स्वर कर कहे के तो नहीं। हमरे बालकाल से ही तो कहली कि नहीं उफ बहुत कोयली हमार कहना है कि कोयल तो जो मीठा बोली है हाँ हाँ से के मनुष्य के भी अंगीकार करना चाहिए। बिल्कुल, जब कोयल इतना मीठा बोल सकेला तो आदमी काले काले नहीं बोल सके ना। हाँ? हाँ बिल्कुल। से ले हम ई गीत के लिख ली कि कोयली बोने बोलेला दुनिया कर तन मन मोहेला, कोयली बोने बोलेला। हाँ रे कोयली बोने बोलेला दुनिया कर दुनिया कर ताना माना मोहेला, कोयली बोने बोलेला, कोयली बोने बोलेला। वाह। का कहूँ बाबू, अगर कोयल कर बोली से हाँ के अंगीकार कर लो तो आदमी झन झन झमेला है वो खत्म हो जाए। जो लड़ाई झगड़ा है कन दुनिया में जो चला थे हाँ, सब खत्म अपन घर दूरा में पास पड़ोस में हाँ हाँ देश में दुनिया में जो झगड़ा चलत है, अगर कोयली कर बात के माइंड लेवल जाए। माइंड लेवल जाए तो खत्म हो जाए। अब बहुत ही मार्मिक आपने गीत लिख ले, इतना सोच मतलब जिससे लकी कितना झारखंड कर जो परंपरा है बाबा वो हिसाब से भी देखल जाए तो हमरे कर आदमी मन इतना मीठा बोलबे करे ना। नागपुरी के ऐसे बांसुरी भाषा नहीं कही है कोई। मांदर जैसे गंजू बाबा हैं हाँ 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 वो कहत रहे हैं कि बांसुरी रे मांदर कर बोली है। बीपी केसरी कहे ना कि बांसुरी कर बोली है। बोली है। तो कहीं न कहीं ओकर झलक दिसेल हमरे कर भाषा में। भाषा का। बातचीत बहुत सुंदर हुआ थे। अब हम तनिकोन आपने कर पीछे कर दुनिया बटे जाइले, जैसे नागपुरी संगीत मन बटे तो आली आपने, रांची जब आपने आले काम करे लागले, वो बेरा झारखंड आंदोलन पीक में रहे। पीक में रहे। काले की एक तो राजनीतिक तौर पे आंदोलन होते रहे, हाँ। हर समाज अपन स्तर से या सामूहिक रूप से करत रहे, लेकिन एक बौद्धिक स्तर जेकर में बीपी केसरी, रामदयाल मुंडा, एनी होरो मन राजनीतिक तौर पे भी जयपाल सिंह मुंडा, कार्तिक उरांव मन रहे, संगे संग और आदमी मन लाल रन विजयनाथ सहदेव सहदेव। जैसन आदमी मन कर मिलिट्री में रहे, ऊ मन कर संगे अपने कर जे योगदान है, जे सांस्कृतिक पक्ष कर जे योगदान है, वो कतना रहे और अपने मन कतना संघर्ष उबर करत रहे झारखंड आंदोलन ले? बेटा, सबसे पहले तो झारखंड मास के आम आदमी के जगह कर बात हमर दिल दिमाग में आला। हम्म हम्म सिकर में कुछ रचना रचली हम हम्म हम्म जे बहुत उ बेरा हिट होला। ये सब जो कोयली है, पियो मैना है, बहुत सारा गीत है, वो हिट सॉन्ग्स है। हाँ हाँ लेकिन आंदोलन कर हमर गीत भी बहुत हिट होला। एक समय रहे। कौन कौन गीत उसन रहे? बता थी जेके डॉक्टर वीपी केसरी अगला 1978 में डॉक्टर में प्रोफेसर रहे। हाँ हाँ वो आए रहे मुकुंद और महावीर के देखे ले, भेंट करे ले। उकर पहले परिचय नहीं रहे अपने मन नहीं से? रहे। जानत रही हम, हाँ हाँ वो भी जानत रहे, लेकिन कभी बैठ के हमरे बातचीत नहीं हुई रहे। अच्छा। तो वो आए रहे छोटा नागपुर सांस्कृतिक संघ कर ऑफिस। जैसे जयश्वरी प्रसाद चलाते सूर्य रहे। प्रसाद चलाते रहे सिकर। हाँ अच्छा आए रहे और हमरे कर गीत के बहुत वो प्रोजेक्ट भी कर रहे हैं, बहुत नाम भी लोत रहे हैं। अब तो के बोली, आदमी जानबे नहीं करे ना कि मुकुंद नायक क्या किया है, मधुमंसरी क्या किया है, महावीर नायक क्या है, क्षितिज कुमार राय क्या किया क्या है, सी डी सिंह क्या किया है। जब जानबे नहीं करेंगे तो कहाँ चर्चा कर रहे हैं? वो लोग हमारे कुछ रचनाओं के प्रति उनका बहुत बड़ा सम्मान था। जैसे एक एक कड़ी हम सुनाए थे। हाँ हाँ शिवरा यंग रही। हाँ, उबरा करता जोसे कुछ अलग रहे वही। और युवा मन के है हम जागृत करे कर बात। हो जागो जहवान झारखंड देहू ध्यान, जागो जहवान नागपुर देहू ध्यान। ओ यूथ जागो और नागपुर, छोटा नागपुर, झारखंड के ऊपर ध्यान दो। क्यों देखो, क्यों जरूरत है? हम लेकर झारखंड में का नखे का नहीं रहे, तांबा लोहा सोना चांदी सब रहे, लेकिन उनके के मन लेगा थे रोडे हमने तो कुछ नहीं करे थी। दूसरा में मोटा बांध के दूसरा कर दुकान में लगा था, तो कितना दिन तोहरे ये अन्याय के सोहबा से? हाँ। जागना जरूरी है। तब लोहा सोना चांदी ले गए, देखो मोटा बांधी खानी जरा तन धान पर के दुकान, जागो जहवा नागपुर देहू तानि ध्यान, जागो जहवा झारखंड देहू तानि ध्यान। ये सब गीत लिखली और जब हम गांव से रांची आली तब एक दूसरा चीज और फेस करे खोला। जे रस और जे रंग रहे हम लेकर गांव में, हाँ हाँ से रांची में नहीं रहे। नहीं रहे। रहे कुछ हद तक, लेकिन उकर में टूटाव रहे। बदलाव रहे। टूटाव रहे। तो लगलक कि अगर यही स्थिति रहलक आगे कि नहीं संभाल जाए तो हमरे तो अपन घर में परदेसी बन जाए। और एखन वही स्थिति हमरे कर रांची में, जमशेदपुर में, बोकारो में और कई जगह हुए है। निज घरे भेली परदेसी है। बस ये हमके और जान ले, वो बताब कोनो दिन एखन रही फोटो तो आप नहीं मिली। हाँ हाँ। सिरिमटोली का लागे हाँ हाँ। एक घर रहे जेकर में आधा खपड़ा रहे और आधा बिल्डिंग बनल रहे। अच्छा, मतलब ओरियानी वाला खपरा रहे हो या बिल्डिंग? माने आधा घरे खपड़ा रहे। अच्छा। तो हमके बड़ा टीस लगल कि ऐसा अगर हो गया तो हम लोग कहाँ जाएंगे, हमारे लोग कहाँ जाएंगे। वही घर के देख के हम गाना के लिखी, लगभग हमके लगेला 80 आसपास। 80 के आसपास। अच्छा, ये जे सांस्कृतिक आंदोलन चलक बाबा, जेकर में लाल रणविजयनाथ सहदेव, क्षितिश कुमार राय, मधु मंसूरी हंसमुख, महावीर नायक हो गए, सी.डी. सिंह हो गए, और उ बेरा में कौन कौन ऐसा गायक मन रहे, चाहे उ बेरा कौन कौन वादक मन रहे जे मन अपने उनके बिंदेश्वरी बहुत मिश्र रहे। हाँ हाँ। और मेघनाथ उदार जी रहे, हम्म हम्म कर्रा साइड कर, काशीनाथ सिंह भी रहे। अच्छा। और उन्हें लापुंग बटकर एक रहमान जी के भी रहे। अच्छा। रहमान जी के और हमर बटेकर भी रहे, लेकिन वो रामजीत सेनापति हाँ हाँ वगैरह बन सके, जाफर खान वगैरह कहा, हाँ, हाँ, उनके हाँ। परिवार में भी रहे। अच्छा। बहुत तो उनका सबका सहयोग मिलत रहे। अच्छा, जब सांस्कृतिक आंदोलन चलक और राजनीतिक तौर पर जब झारखंड आंदोलन बहुत तीव्र गति से होलक, तो रामदयाल मुंडा और वीपी केसरी, चूंकि सांस्कृतिक अगुआ में, बौद्धिक अगुआ में दुइयो कर बहुत बड़ नाम बहुत आवेला। बड़ नाम है। तो ई मन कर साथे अपने मन कर कैसन बॉन्डिंग रहे, समावेश कैसन रहे, और ई मन के देख के झारखंडी जनमानस में कैसन उत्साह रहे या नहीं। कैसन सोच रहे? बात यह है कि ये जे संगीत कहले है, हाँ हाँ ये अपढ़ आदमी, गंवार आदमी मन के चीज समझल जात रहे। हाँ हाँ बिल्कुल। लेकिन जब पढ़ा लिखल आदमी आला है, हाँ हाँ तो अरे ऐसा होला। हाँ। जे रामदयाल मुंडा, डॉक्टर वीपी केसरी का जो स्वागत होला हाँ हाँ या रिस्पेक्ट होला, उकरे चलते होला कि विद्वान होई के मुंडा जी ढोल भी बजाते रहे, बांसी भी बजाते रहे, और कुछ नहीं तो बीपी केसरी कुछ नहीं तो ताली तो बजाते रहे। उनकर हम अथी सरहुल वाला जे शोभा यात्रा, लेदरा पिंध के भी निकलत। मतलब पूरी पूरी तरह से झारखंडी ये दर्शन। बहुत बड़ा प्रोत्साहन भेला और एक तरह से आम जनता कर कल्चरल अपलिफ्टमेंट कहलक हम उनके सभा हाँ। से। और हमके लागेला मुंडा जी तो बाहरे रहे, हाँ। लेकिन उनका जुड़ाव माटी से रहे, बराबर कोई पर्व त्योहार में वो आते रहे, अपन सहभागिता देते रहे। डॉक्टर बीपी केसरी भी डाल्टनगंज में रहे, लेकिन यहाँ हर गतिविधि में शामिल होत रहे। शामिल होते रहे। और हमके लागेला जे हमरे का प्रफुल्ल कुमार राय, हम्म हम्म जगतमणि महतो, योगेंद्र तिवारी हम्म। और भी कुछ कुछ आदमी बन रहे हैं, नैमिदुन मिर्दाहा, मेघनाथ पोखदार, हम्म हम्म हम तो बाद में आ गए। हाँ हाँ क्षितिश कुमार राय, मधु मंसरी, महावीर नायक, हाँ हाँ सी डी सिंह भी बाद में आ गए। हाँ हाँ तो उमन कर जे बनाल एक माहौल रहे सेकर में उमन नहीं सके डॉक्टर मुंडा केसरी। मेन कह कर मतलब कि प्रफुल्ल कुमार राय और जगतमणि महतो बनकर जे हाँ, टोली रहे, शारदा प्रसाद शर्मा, हाँ, शारदा ई प्रसाद मनकर शर्मा, जे टोली रहे, उकर में इमन फीस सके। कर लें और फिर भाषा विभाग कर स्थापना, फिर बहुत सारा इतिहास है उकर। नहीं, भाषा विभाग की स्थापना तो उमन नहीं कही रहे। एक्चुअली प्रफुल्ल कुमार राय वगैरह डॉक्टर केसरी रहे, लेकिन मुंडा जी तो बाहर रहे से मेरा हाँ हाँ आंदोलन में तो वो नहीं रहे हैं। हाँ हाँ, मेन आंदोलन में प्रफुल्ल कुमार राय, जगतमणि महतो मनकर टीम रहे। टीम रहे। और जब निर्मल बिंज 81 भी में निर्मल बिंज भी रहे। निर्मल बिंज भी रहे। और जब हमरे कर भाषा विभाग खुलक तब डॉक्टर मुंडा के बुलाल गेल। बुलाल गेल। हालांकि फ्रांसिस जी कर भी नाम रहे हाँ, हाँ। विभागीय अध्यक्ष बने कर, जे मैसूर में रहे भाषा विभाग। भाषा विभाग जहाँ हुआ है, अच्छा। लेकिन वो इनकार कर दिले। लेकिन मुंडा जी तो सांस्कृतिक आदमी रहे, हाँ हाँ से ले ही अमेरिका कर सुख समृद्धि सब जे जे छोड़ के। संसाधन रहे से कि छोड़ के वो यहाँ आए गए। ये महान कदम रहे उनका। और उनके एगो कह सकीले कि हमरे ले तो बहुत ही बड़ बहुत बड़, बहुत उपलब्धि होला हमरे ले। और आज कहीं ना कहीं अगर आज हमरे बैठा ली बातचीत करा थी तो कहीं ना कहीं वह महापुरुष मनकर योगदान एकदम है। योगदान है। वो योगदान के कभी नहीं भूल सके हम। आपने मुंडा जी कर बात करा थे। जे नाची से बाची कर हमेशा नारा दिले। हाँ हाँ हाँ। जे नाची से बाची कर कर मतलब ई जे नाचे से भेद नहीं, अपन परंपरा संस्कृति के लेके चले। बहुत सारा चीज है। हाँ, उकर एक तो दर्शन ही है कह सके, उकर में कै पीएचडी हो सकेला, कै पीएचडी हो सकेला। उनकर पसंद कर अपने गीत बतात रहे हैं कि मुंडारी में आपने लीक है और उन बहुत जगह ये लोकगीत है। हाँ, कब लिखलक है, कब गालक है, वो परंपरा से चलते आप पता नहीं। तो आपने के बहुत गावत रहे, बहुत गावत रही हम मुंडारी अखड़ा में जाते और हमके भी बहुत पसंद है। जब भी सुनी ले तो हृदय मतलब आनंद से भर जाए। मुंडा जी कर पसंदीदा गीत हाँ। हाँ। है। हाय कुंजा वन में, हाय कुंजा वन में कोयली बोली आधी रात कुंजा वन में, हाय कुंजा वन में मैं सखिसला कोयली बोली आधी रात, हाय कुंजा वन में, हाय कुंजा वन में कोयली बोली आधी रात। कोनो डारी, कोनो डारी सुहुता, कोनो डारी जाग, कोनो डारी सुहुताल, कोनो डारी जाग, कोनो डारी, कोनो डारी होवत बिहान कुंजा वन में, हाय कुंजा वन में कोयली बोली आधी रात कुंजा वन में। तब आखिरी कड़ी कहेला। हाँ। देखो कोयल तो आम कर प्रिय है। हाँ हाँ बिल्कुल, जाम कर भी प्रिय है। तब आम खाते खाते सुत जाएला। हाँ हाँ। और कर बाद में जाम डायर में जाके दोनों कॉमन है आम या जाम में, जाम हाँ, लेकिन जाम डायर में जागेला, जागेला। और फिर नीम डायर में जाके बिहान करे। बहुत ही कर रहा है। हाँ हाँ। यम डारी सुहुताल, यम डारी सुहुताल, जाम डारी जागा, हम डारी सुहुताल, जाम डारी जागा, निमी डारी, निमी डारी होवा तब बिहान कुंजा वन में, हाय कुंजा वन में कोयली बोली आधी रात कुंजा वन में, हाय कुंजा वन में कोयली बोली आधी रात। बहुत बेस और आनंद से भर जाए जब भी आपने के गीत के सुनी ले तो लागे कि कहीं खोई जाए ही कैसन। सही बात। गीत में ही बहुत सारा बात अलग, बहुत सारा बात है। एक दो बात इकर से पूछब गीते से हमरे कर जे प्रफुल्ल कुमार राय चाहे वो समकक्ष कर जे लेखक मन रहे, कुंज बन कर हमरे कर वन पहाड़ कर जे मार्मिक रूप रहे, जे प्राकृतिक सौंदर्य रहे, जे घना वन रहे, से कर बहुत चर्चा कर रहे। चरई चिनगुन सबकर चर्चा कर रहे। हमरे सामाजिक प्राणी होए के चलते प्रकृति के बचाए भी हमरे का दायित्व है। ऐ जो वन नहीं दिसेला और कुंज वन कर मतलब का होएल बाबा बाबू, और इकर छार होए कर कारण का है? देखो हम कहली जे हमर गांव जो बोकबा है ना, हमर बाल काल कर बात है। हाँ। जब हम पूरब निकलत रही, पश्चिम निकलत रही, उत्तर चाहे दक्षिण, तो सखुआ पत्ता से हमर स्वागत कहू घुटुकत रही तो निकलत रही तो सखुआ पत्ता हमर सटत के रह छुई के विदा करत रहे। ऐसा रहे तो कुंजबन तो लता पता कर झुंड के ही कहल जाएला। हाँ हाँ। कुंजबन तो, लेकिन वो लता पता भीड़ से संबंध नहीं है कुंजबन कर। अच्छा। देखो ये द्वापर कर बात है। जब भगवान कृष्ण यहाँ रहे, हाँ हाँ, हमारे भारत भूमि में, तब आपने जाना हो पाए कि रास कहाँ रचात रहे। बिल्कुल बिल्कुल। तो वो रास रचात रहे कुंजवन में। और देखो कुंजवन में रास रचात रहे और हम तो बालकाल से संगीत प्रेमी। हाँ हाँ। और गीत भी हम राधा कृष्ण कर बहुत गावत रही बालपन से। हाँ, हाँ। और जेकर में कुंजबन कर चर्चा रहे। हाँ हाँ। तो हम सोचली कि अगर संगठन बनाल जाए तो कौन। और तब हम और हमर गांव घर में जो कुंज बनत रहे वो भी एक कारण रहे। अच्छा। ये कुंजबन संस्था बनाए कर पीछे। हम्म। और जिकर में राधा कृष्ण कुंजबन में रास रचात रहे, कितना गोपी मन के नचवात रहे, उनकर जाइत नहीं जात रहे। हाँ। लेकिन हम एकर गांव घर में जो कुंजबन बनाए के जब मर्दानी झूमर होत रहे, सेकर में नचनी मन का जो सहभागिता भागिता रहत रहे, से मन कर जाइत चल जात रहे। तो हमके ये टीस रहे कि एक वो कुंजबन है, ये कुंजबन, इसको कैसे हम लोग इसको सम्मिलित करें, सम्मिलित करें, संभाव। हाँ। या कुंजबन का रिस्पेक्ट जो भगवान कृष्ण और राधा और सहेलियों के सहभागिता से है, यहाँ भी क्यों नहीं हो सकती है। बिल्कुल। कह के हमारा दिन में वो भी टीस था। और आगे चल करके हमने 1985 में 21 मार्च 1985 में कुंजबन छोटा नागपुर लोक संगीत और नृत्य प्रशिक्षण केंद्र की स्थापना कर ली चुटिया में। कुंजवन गीत में भी, कुंजवन एक सामूहिक सांस्कृतिक गायन क्षेत्र में भी, नाच में। हाँ। और राधा कृष्ण का स्वरूप कर भी स्वरूप कर है। भी। शेर हमर एक सवाल भी जात रहे हो बेटे, लेकिन उनका पहले जवाब मिल गया कि आपने कुंजवन इस आधार पर नाम रख लिया राख और हुआ प्रशिक्षण कर दौर चलक। अच्छा, एक चीज और हम पूछा थी। हाँ। आपने के रोका थी जगन और कि आपने कहला कि मर्दानी झूमर में जे नचनी कर नाच कर जे प्रचलन रहे, जे कली कहत रहे, कली अगर कहत रहे। जैसे कली मन जब तक नहीं नाचत रहे तो मर्दानी झूमर का स्वरूप पूरा नहीं होत रहे। वो वही नहीं करते रहे पूरा। एखन वर्तमान में मर्दानी झूमर का मतलब बहुत जगह ऐसा भी सोचल जाए बाबा कि नहीं, मर्दानी झूमर सिर्फ पुरुष प्रधान है, सिर्फ उसमें पुरुष ही होए के चाहे, महिला मन कर हुआ जगह नहीं है। तो वो मन कर जो दृष्टिकोण है, एक तो दूसरे तरीके हो गया कि पुरुष मतलब पुरुष पूरा, लेकिन अगर हम थोड़ा सा पीछे जाए जे हमारे पुरखा मन अखरा में खेलत रहे, चाहे जे फगुआ कर अखरा में खेलत रहे, फगुआ में चाहे मर्दानी झूमर मर्दानी में। झूमर में खेलत रहे, तो वो जे नचनी कर जे रूप रहे या जेके हमरे कली कहिल, हाँ हाँ ओकर रूप और एखन कर रूप देखब हमरे तो डिफरेंस लागी। एखन आदमी कहबे कि नहीं महिला के नचवा थे, लेकिन ओकर स्वरूप और एखन कर स्वरूप का मर्दानी झूमर में एखन कर स्वरूप में हम ऐड कर सकीला तो कैसे कर सकत ही, और नहीं करब तो फिर वो जे हमर परंपरा में रहे तब तो से वो खत्म हो जाए। खत्म हो जाए। तो इकर में आपने का सोचा? लेकिन हमर कहना है, हम नारी सम्मान कर बात करत ही, हम्म। जिस देश में झांसी कर रानी रहे, जे झारखंड में हमरे कर फूलो झानो हाँ हाँ ये सब रहे, सिंगी दई कैली दई। हाँ, दई चर्चा है। हाँ, ये सब रहे। तो हमर कहना है कि हमरे आम महिला मन के, लड़की मन के वीर रस से वंचित काहे करूं? मर्दानी झूमर तो वीर रस का चीज है। हम्म हम्म तो हमार कहना है कि पहले जो कली लोग का जात चला जाता था वो ना हो, उन नर्तकियों का सम्मान हो। संगीत तो एक तो केकरो में हो सके। केकरो में हो सकेला। हाँ हाँ तो यह उमन का सम्मान देवे के उद्देश्य से हम कहें कि नहीं, हमको लगता है कि मर्दानी झूमर में आम लड़कियों को भी समाहित करना चाहिए। जेकर विरोध भी आपने कोई हुई? विरोध तो हमार स्टेट लेवल से सेंटर तक होला, डिफरेंट जोनल सेंटर से लिखल गया और एखन भी बहुत जगह कहे ना कि नहीं, मर्दानी झूमर तो सिर्फ मर्दानियों का है। लेकिन कोई सा उदाहरण बता दे झारखंड के पूरा पश्चिम उत्तर दक्षिण कि बिना नर्तकियों का मर्दानी झूमर होता था क्या? अच्छा, एक जगह हम एक रोई के बताए के चाहिए, चाहे आपने जानत हो भाई, हमरे को एगो पुरना कवि रहे नर हरिदास, ये आपने जानते हैं, गुरु बाजपुर कर हुआ रहे। और वो सन्यासी आदमी रहे और दरोगा रहे, उनकर शिष्य रहे। तो उकर घर से परेशान हो गए जे दरोगा रहे सेकर घर के घर नहीं मन कि ई तो रोज दिन नचनी नचवा थे रास लगाएला। तो गुरु के कह देना कि हटाए कर बात कर कैसे के इस सबसे बचाए के। तो नर हरिदास कहले ठीक है, देखे के चाहे ले। तो कहले कि तू जे दरोगा रहे से कहले कि हमके बाबा एक दिन का समय देवल जाए, आइज भर हम नर्तकी के देखब नाचब और जब वो नर्तक करे लागले मर्दानी झूमर में, चाहे वो भाव के लेके, वो आदमी सन्यासी आदमी वो रस में रम गए और कतना ने कतना नागपुरी गीत का रचना कर लें और उकर एक आधार वो लिख लें। हम उकर पे जब बीपी केसरी कर किताब में हम देख ली, उकर जब पढ़ ली और खोज करे कर प्रयास कर ली, तो पाली के एक्चुअली में जे झूमर हमरे कर होत रहे, झूमर में ई प्रधानता रहे कि कृष्ण कर जे स्वरूप है, हाँ, कृष्ण कर जे आदत है, हाँ, ओहे आदत से हम कृष्णमय हो जाए, ई उनकर सोच रहे, सोच रहे। लेकिन समय के साथ हो सकेला बदलाव होई। बदलाव। लेकिन अगर हम अगर के एखन महिला मन के अगर हमरे नई भी जगह देवा थी तो कहीं ना कहीं हमरे कर जो पुराना इतिहास है से कर छेड़छाड़ ऐसे बुझाएला। छेड़छाड़ होबे करी, अब मिट जाई, मिट जाई। हाँ, तो कहीं ना कहीं झूमर जे है हमरे कर जे परंपरा में रहे, अगर उकर में छेड़छाड़ हुई तो जे परंपरागत चीज जे है से तो बदलाव हो जाए, बदलाव हो जाए। तो हमके लगेला उनके संरक्षण देना चाहिए। कहीं ना कहीं आपने मर्दानी झूमर के बाबा विश्व प्रसिद्ध कर दिले। बिल्कुल बिल्कुल कर दे, लेकिन एखनो टीस है। हाँ, जे रूप में एखन लड़की मन के हम शामिल करी रही, हाँ हाँ, हमके लागेला एखन तक हम कुछ करे नहीं पारली है। एक्चुअली उमन के चून विधायक के नचवाना चाहिए कुछ लड़की मन के, जो बीच में पुरुष मन के बीच में और सहभागिता भी रहे लाइन पंक्ति में, और बीच में जैसे कली मन पहले नाचत रहे उस्ताद के साथे, हाँ हाँ, उस टाइप कर हम एखन तक हम नहीं कर ले पारली है। का जनी उसन करब तो कहीं भिड़े गया का हो कहीं कि हम नहीं कही रही, लेकिन वो भी हमारे दिमाग में चलत है कि वो भी करना चाहिए, तबे हमार परंपरा का संरक्षण हुई। नहीं आज देखो दो चीज हो, एक तो नकारात्मक है, एक सकारात्मक है। हमरे के सकारात्मक भी सोच के देखे के, चूंकि नकारात्मक में तो बहुत सारा चीज आ जाए, लेकिन सकारात्मक रूप से भी देखे। आज आज संगीत सिर्फ कला कर चीज नहीं रही गलक, घर का चीज नहीं रही गलक, कहीं समाज में बदलाव हुए, लेकिन कभी कभी इतना जबरदस्त बदलाव हो जाए कि बहुत सारा चीज के बर्बाद। देखो जुगेश बाबू, हम तो पूरा जिंदगी अपन नौकरी चाकरी कर बाद भी हम तो सूचना एवं जनसंपर्क विभाग में रही, सर्विस में भी, शाखा में प्राइवेट सर्विस भी कर ली। उकर बाद झारखंड आंदोलन में का कर ली केकरो से छुपल नखे। हाँ हाँ, या आज जे सांस्कृतिक एक बाजार जो बनलक है, उकर में से हम उकर में का लेके हमरे त्याग कई रही, हम भी नहीं और हमारे साथी मन भी कई रहे। इकर में एक चीज और पूछे चाहिए, हम बहुत आदमी से मिलली जेकर जगन जाइल तो उमन एके कहे न कि हम हमार सीखे में बहुत बड़ा सहयोग बाबा कर है, आपने का सब जगह चर्चा करे ना। एक बात और हमके बहुत टीस लागत रहे कि जेबरा हमरे कर नागपुरी संगीत एक तो अखरा में या गांव घर में अंगना में माए बहन मन अंगना में और पुरुष प्रधान मन जनरली अखरा में करत रहे, आपने के दूर दराज तक लेके गेले बिना कचा कर, ये भी पता चलक कि खाल भर मिलत रहे, खाको नहीं मिलत रहे, जंगल जंगल डहर भी बिड़ाए जात रहे, पहुंचत रहे। इकर थोड़ा सा इतिहास के बताओ बाबा, और के मन रहे और महिला कलाकार मन में से के रहे जे अपने मन के सहयोग कर। महिला कलाकार में सबसे पहले जसोदा, सबसे पहले, सबसे पहले बेचारी मंच में बहुत महिला आते नहीं रहे। हाँ हाँ, लेकिन जसोदा वो भी 1983 में हमारे साथ एक तो शोक करता रहे। हाँ, मालूम है ने केरोल मेरी बेबी रखी। हाँ हाँ हाँ, जसोदा जी यहाँ तीज गड़ाए रहे। अच्छा, 83 कर बात बताते हैं आपने। अच्छा, हम जाए रही। अच्छा, नचनी कर स्वरूप में तो हमरे कर सहभागिता रहे। हाँ, लेकिन शिष्ट गीत में महिला मन कर सहभागिता नहीं रहे। तो जसोदा यहाँ केरोल के लेके गई। अच्छा, हाँ हाँ, अब हमारा रात भी हमरे नचनी गाली, बहुत सारा बात है, हम नहीं हाँ, बता हाँ, सब चीज के। हाँ, हाँ, लेकिन बहुत आनंद रहला, बहुत अच्छा। और जसोदा वही बेरा से हमरे मन के रात के। तो जब सबकर सहयोग होलक बाबा आपने का, तो जब आपने मन गांव गांव जात रहे, कितना संघर्ष होत रहे और कितना सहयोग समाज से मिलक वगैरह? देखो, सहयोग तो एक मन के उत्साह रहे, हमरे के रिकॉग्निशन दिलाए, हमरे के मौका दिलाए, ये तो बहुत बड़ा चीज रहे जनता कर। लेकिन जे पैसा कौड़ी कर बात जहाँ तक है, हमरे कर आज तक उ बेरा भी नहीं, आज भी हमरे कर रेट नहीं बनला। कितना लेंगे देंगे कभी बातें नहीं कर ली। गेली भाड़ा मिलक तो भी ठीक है, खाए मिलक तो भी नहीं ठीक है, नहीं मिलक तो भी हमरे ई काम के करते गेली करते गेली। और बाबू हमर नौकरी रहे, तनख्वाह आधा से अधिक हमरे यह धंधा में खर्च होत रहे। तो कला संस्कृति विभाग में रहे सेबरा? सेबरा कला संस्कृति विभाग नहीं रहे। अच्छा। तो राइज बनल बाद नहीं है। अच्छा। संस्कृति विभाग अलग। अच्छा अच्छा। तो बिहार में रहे। हम्म हम्म हम्म। तो कैसे मैनेज करत रहे बाबा आपने? बहुत कष्ट है एक पीछे, छुआ मन के बहुत कष्ट दे। हम तो का कहूँ, हमार घरनी कर गहना भी बंदी करके डुबाए भी दिली बहुत के तो, और मत कहूँ। मतलब बहुत संघर्ष से आपने मन नागपुरी संगीत के खड़ा कर ले और आपने ही मन कर खड़ा करल में आज नागपुरी संगीत फलत है, फूलत है। हर तरह कर छुआ मन कमात है, चाहे जैसन भी काम करत है, दो पैसा अपन रोजी रोजगार चलात है। अगर आपने मन कर ऊ बेरा इतना त्याग नहीं रहता तो शायद आज नागपुरी संगीत इतना खड़ा नहीं रहता। देख बाबू, एक बाजार तो बन गया है। हाँ हाँ। लेकिन हमके लागेला अगर सही में इसके विकास करना है हमरे नागपुरी संगीत की या झारखंडी संगीत की, जनजातीय क्षेत्रीय संगीत की, लोक संगीत के बढ़ायक है, तो पहले हमारा क्या था उसको याद करना जरूरी है। जेके आज कर नवा पीढ़ी नहीं जानत है, उनके भुला गए हैं। पहले कर गांव रहे कितना सुंदर, कितना सुंदर, हंसी खुशी करत रहे, जीवन अवसर रहे कितना सुंदर। बिल्कुल। बोना पहाड़ देखी मन हरियर, मन हरियर, अन धन भरल रहे, घर आ बाहर रहे कितना सुंदर। और सांझ के सांझ ही बाजत रहे झांझी मांदर, झांझी मांदर, अखरा में होवत रहे, टोले टोला होवत रहे, जदुरा झुमर रहे कितना सुंदर। कितना सुंदर वो समय का रहे, कितना मिठास रहे। काका बाला दादा आजा आजी नाना नानी से छोड़ के दूसरा सबसे संबोधित दूसरा के नहीं करता है। और गांव में मतलब अगर हमर छुआ है तो सबकर छुआ है। आज परिवर्तन हो गया, हमर छुआ है तो सिर्फ हमरे का है। तो कहीं ना कहीं सामाजिक समरसता जो है धीरे धीरे कम हो गया, कम हो गया। और इकर पीछे रोड हमार भी दोष है और नवा पीढ़ी के भी दोष है। नवा पीढ़ी के दोष देले भी काम नहीं चली। पहले जे सांस्कृतिक जे स्वरूप एक बनलक, हाँ, ओकर पीछे पिंडा बैठकी, हर घर में घर का सदस्य पिंडा में बैठत रहे, कोनो पर्व त्योहार में गावत बजात भी रहे। इसलिए भी मतलब सामूहिक जब तक नहीं बैठ तो कैसे ऐसा होता। और अखड़ा कर तो का कहना है। हाँ। वो तो बहुत बड़ा योगदान है सांस्कृतिक एक जे सेप बनलक। हाँ हाँ। तो अखड़ा का बहुत बड़ा योगदान है। बिल्कुल बिल्कुल। लेकिन हमार आज एक टीस है बाबू, ये my माटी कर आशीर्वाद से, my माटी भाषा और संस्कृति अखड़ा कर आशीर्वाद से हम तनी मनी देश दुनिया तो देख ली और काम भी कर ली, और का पाली का गंवा ली तो बहुत विदेश कर बटे जा बाबा। ओकर पहले तनी को अखरा पे चर्चा करा थी। अखरा जो हमरे का सांस्कृतिक केंद्र है, हर तरह का सामाजिक है, सांस्कृतिक है, धार्मिक है, राजनीतिक है, आर्थिक है, हर तरह का कुछ है। केंद्र है वो हमरे का। आज उकर क्षरण हो जाते, एकदम लगभग लगभग बहुत स्थिति ठीक न खे। आपने बचाए कर पूरा प्रयास कर लें। आपने सरकार बट से भी हम बहुत जगह देख ली कि आपने सिमडेगा में अखरा स्थापित भी करवा लें। हाँ। बहुत जगह आपने रांची में भी करवा लें, बहुत जगह हिने हुने करवा लें। अखरा बाची तो का बाच सकेला हमरे कर? जे चीज बाबू पहले कर गांव रहे कितना सुंदर। हाँ। उ बेरा हमारा कर आदमी पढ़ल लिखल नहीं रहे, नहीं रहे, धन दौलत भी नहीं रहे, शोहरत में नहीं, पद में भी नहीं रहे, पैसा कौड़ी भी नहीं रहे, कुछ भी। लेकिन उनका चेहरा में जो खुशहाली रहे कहाँ चल गया? आज आज तो हमारे जगह सब कुछ है। हाँ, सब कुछ है लेकिन खुशी न के चेहरा में। विशेष हम चाहिला कि वो जो समरसता रहे, हाँ। प्रेम रहे, सौहार्द रहे आपस में। गुड़ा भात खाए के भी हरियर रहता है आदमी। अच्छा, एक चीज और हमके याद लागेल, बोले के चाही कि पहले हमरे कर आदमी मन न कहियो ब्लड प्रेशर से, शुगर नहीं। से नहीं। ना मतलब हार्ट अटैक से, चाहे मोटापा से कोई ग्रसित नहीं रहे। नहीं। आई तो गांव गांव में, घर घर में ऐसा है। हो जाते हैं। कहीं न कहीं तो संस्कृति का क्षरण से ही हुआ था वही। सांस्कृतिक और सामाजिक जो सामंजस्य रहे, ओकर बिगड़ल सीजन होत है, जेकर टीस हमर कहना है कि नवा पीढ़ी मन के कि भाई, जो कुछ आप सीखना चाहते हैं अपनी जिंदगी में, अपने जीवन में, जिस ऊंचाई में आप पहुंचना चाहते हैं, आप पहुंचिए, लेकिन अपना मातृभाषा, अपनी मातृभूमि, मातृ संगीत, मातृ संस्कृति को आप न भूलें। यही हमारा कहना है, स्पेशली न्यू जनरेशन के। बिल्कुल बिल्कुल यंगस्टर्स उनके कहे के चाहिला, "Oh my dear youngsters, please, you learn whatever you want to learn in your life, whatever you want to achieve in your life, you do that, but please don't forget your mother tongue, don't forget your motherland and mother culture." यही हमारा कहना है। सीखना बुरा नहीं है। दुनिया का जितना चीज आप सीखें, उससे आपका शोहरत बढ़ेगा, लेकिन आपका अपना आइडेंटिटी तो रहना चाहिए। अगर उसी को खो करके आप सीखेगा, तब तो आपका सही परिचय नहीं बन पाएगा। जैसे हम एखन अपने ही बताइले, जब हमरे शुरू कर ली बाबा काम, हम कोविड से पहले हम छोटा छोटा वीडियो बनाए शुरू कर ली। हिंदी उन्दी में तो बहुत बनाते रहे, तो नागपुरी में एक छोटा छोटा परिचय होते चल गया, आदमी उनसे समागम हो गया कि तो लागे कि कहीं ना कहीं वो माए माटी भाषा एक पहचान है, जीवन है। ओकर बिना तो आदमी चल नहीं सकेला। और हर कोई के अपने मन जैसन सीखे के चाहे, अपने मन के देख के हमरे बड़ा होई हुआ थी। सही बात। आपने मन इतना संघर्ष, इतना जीवन खपाया दिल है अपने संस्कृति के बचाए के चलते, अपन परंपरा के जे भी है, अपन टूटल फूटल जे भी जीवन होलक, लेकिन आदमी आजकल जिस तरह से बदलाव आवत है, अगर हमरे अपन परंपरा के नहीं रखा, नहीं बचाव, तो हमरे कर पहचान ही खत्म हो जाए। खत्म हो गई। तब तो पता ही नहीं चली कि हमरे कर का स्थिति रहे, का है, जैसे सामूहिक संस्कृति रहे, से सब खत्म। हम वो अखरा का हमारे संदेश देवन से- गीत, हाँ। ओके भी हम सुनब। जैसे कहिला, हमरे तो कने जाती। आइज कर जे ओकर में कोई केखो इंडिविजुअल हम नहीं कही। हाँ हाँ वो सब कर ले है। सब कर ले है। हाय रे, हाय रे, हमरे तो कने जाती। कने जाती। पुरखा कर रीति प्रीति भुला थी, हमरे तो हमरे तो कने जाती। Where are we going? It seems we are forgetting the social rules and sweet connections which our ancestors made. We are forgetting that. We are हाय हाय रे, हमरे तो कने जाती, हमरे तो कने जाती। पुरखा कर रीति प्रीति भूला थी, रीति प्रीति भूला थी, हमरे तो कने जाती, हमरे तो कने जाती। हमरे कर बाप दादा, बाप दादा की याद करू हाँ हाँ कि बिल्कुल उन कैसन रहा है। हमरी कर बाप दादा रहा सीधा साधा, ओहो रहा सीधा साधा, हम काले बदल थी, हम काले बदला थी। पुरखा कर रीति प्रीति भूला थी, रीति प्रीति भूला थी, हमरे तो कने जाथी, हमरे तो कने जाथी। आजकल कर नमा छो न मांदर बजाए जाने, न ढोल बजाए जाने। झांझ भी नहीं बजाए। झांझ भी बजा के बेतला हो जाए। ढाक नगरा सहनाई तो खर तनी दूर कर बात है। लेकिन मांदर, ढोल, बांसी, मुरली, ये सब तो जाने के कॉमन मनोरंजन का चीज है। हाँ, हाँ। जानना चाहिए उकर टिस का है, का दर्द है हमार। जे परिस्थिति है, जे नवा छिड़ छोड़ामन इकर से विमुख हो जाए उनकर प्रति का कहे के चाहिए। हाँ हाँ अरे उमन तो अंगनई डमकच मर्दानी झूमर ठीक से गाँव को नहीं जाने, मांदर ढोल बजाए को नहीं जाने, लेकिन देखो गावथी ना बजाथी, ओहो गावथी ना बजाथी, पर कतले नचाथी, पर कतले नचाथी, जीरो से हीरो बनाथी। पुरखा कर पुरखा कर रीति प्रीति भूलाथी, रीति प्रीति भूलाथी, हमरे तो कने जाथी। सेले हम कहे के चाहिला, हम अखड़ा जो संस्कृति है, अखड़ा जो संगीत है, अखड़ा जो नृत्य है, ताल है, इके शिक्षा से नहीं जोड़ ले नहीं बाँची गांव घर के भरोसे। अखड़ा के स्थापना तब हो लगी, संगीत कर सेफ बनलक, सृजन होलक उ बेरा जखन विशुद्ध रूप से हमर कर गांव घर कृषि में आधारित रहे। लेकिन आज तो समय नहीं है। बिल्कुल बिल्कुल। आज तो डिफरेंट ट्रेड में आदमी जात हैं, काम करत हैं। तो हमके लागेला बाबू स्कूल में प्राइमरी, मिडिल, हाई, कॉलेज और यूनिवर्सिटी में अगर जनजातियों में लोक संगीत के, देखिए भाषा को सरकार स्थापित की, I thank them, हम सरकार को बधाई देना चाहते हैं कि भाषा जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा को स्थापित कर दिया। बिल्कुल बिल्कुल। लेकिन थोड़ा झांकिए कि वो जनजातीय एवं क्षेत्रीय ओरिजिनल जो परंपरागत संगीत का क्या स्थिति है, दुर्गति हो रही है। अगर ध्यान नहीं दिया जाए तो इसका अस्तित्व मिट जाएगा। से हम कहे चाहिए सरकार के भी, राज्य सरकार, केंद्र सरकार, आम प्रबुद्ध जन के भी, हे मुकुंद सागर जाए, मुकुंद सागर जाए, कही कही सो मुझाए, कही कही सो मुझाए, अखरा में जुटे के जून कहथी। पुरखा कर पुरखा कर रीति प्रीति भुलाथी, रीति प्रीति भुलाथी, हमरे तो कने जाथी, हमरे तो कने जाथी। बिल्कुल बिल्कुल। और वो अखरा जहाँ हमरे कर केंद्र है, गांव कर केंद्र है, शासन है, प्रशासन है, हर तरह कर। हमरे छोट रही तो याद आवेल कि एक बार धोखा से कोई कारण से पुलिस आए गलक तो हमर गांव कर आदमी मन कहे लागल कि जानिस ल बाबू कितना साल बाद आज पुलिस आए। कहे कर मतलब ई कि गांव में कितना समरसता, अगर कोई भी कमी बेसी होलक तो भाई अखरा में गाँवे कर आदमी, गाँवे का आदमी के फैसला करी और सामूहिकता के साथ। ऐसा नहीं कि केकू कम ठहरा दिलक केकू बेसी। आई स्टेशन होलक कि तनी कुन अगर 1 इंच बढ़ गेलक सीधे कोर्ट कचहरी थाना पुलिस और पैसा से लुटात हैं। तो कहीं ना कहीं बाबा आपने कर जो संदेश है वो विश्व स्तर पे भी बहुत इम्पोर्टेंट है, क्योंकि आई ग्लोबलाइजेशन के दौर में इतना लड़ाई झगड़ा बम बारूद हुआ थे, अगर हमरे सामूहिक रूप से पूरा विश्व के एक नहीं देखब तो पृथ्वी का अस्तित्व ही खत्म हो जाए। अस्तित्व। हमरे के झारखंड से सीखे का जरूरत है, सीखे। हमरे कर परंपरा से सीखे का जरूरत है। हमके लागेला आदिवासी मूलवासी समाज ये प्रकृति पूजा करके यहाँ कर बोली भाखा गीत संगीत और अखड़ा रीत रस्म पर्व त्योहार के माध्यम से एक संदेश दे हैं, not only Jharkhandi बन के भारत के पूरा विश्व के। विश्व की। देखो पहले तो हमरे कर करम पूजा जितिया डायर या सरहुल कर जो पूजा करीला हाँ हाँ से कर मान्यता नहीं रहे, नहीं रहे, लेकिन बिल्कुल। कोरोना कर बाद ही मान्यता बढ़ी, बढ़ गया। अब तो पूरा विश्व देखा था कि भाई का चीज ये लोग कर रहा है। हाँ, तो वैसे ही है कि हमारा पर्व त्योहार रीत रस्म को, बोली भाखा गीत संगीत को बचाना बहुत जरूरी है। बिल्कुल बिल्कुल। अगर ई हेरा जाए तो हमरे हेराए जाओ, तो हमरे हेरा जाओ, समझ लो हेरा जाओ। पानी पी पाएगा नहीं। हाँ, विश्व कर चर्चा करती, ग्लोबलाइजेशन का दौर कर बात करती। सबसे पहले नागपुरी संगीत अखरा कर कलाकार, अखरा से जन्मल आदमी, वो गांव गंजार से निकल के 7 समुंदर पार आपने चल गए हैं नागपुरी संगीत के लेके। के ले गए बाबा केकर सहयोग रहे, और जब विदेश में अपने परफॉर्मेंस दिल का वहाँ कार्यक्रम कर लें उकर का इम्पैक्ट पड़लक विदेश में? बाबू हमके लगेला मने कुछ हेराल बात कोनो मिलेला। हाँ हाँ। पहले विदेश यात्रा में हाँ हम जब उषा मार्टिन में सर्विस करत रही, हाँ हाँ, ओकर से हम जब जनसंपर्क विभाग गेली से बेरा कुछ पैसा मिल रहे, से पैसा के विदेश जाके लिए हम खर्चा कर दिली। कौन बेरा के बात रहे हो बाबा? ये 1988 के बात। अच्छा। हांगकांग पहले दफा अच्छा हमार जगह निमंत्रण आए रहे। अच्छा। और ओकर पीछे डॉक्टर केरल मेरी बेबी रखी और एक अर्बन काउंसिल कॉलोन हांगकांग कर आदमी ही आए रहे। अच्छा। लेकिन वो हमर से नहीं भेटाए रहे, हमर घरनी से भेटाए रहे। अच्छा। तो और हमके लागे अंतर्राष्ट्रीय पटल कर जब भी बात करब तो हमके डॉक्टर मुंडा की याद करना जरूरी है। हमर जे एक अंतर्राष्ट्रीय संपर्क बनलक ओकर में हाँ हाँ, जे भाषा विभाग और मुंडा जी केसरी जी वगैरह बनकर आवल से स्कॉलर बनावे के शुरू करना विदेश से। हाँ जिकर में मुंडा जी कहत रहे तनी देखबा हो। हाँ। बहुत बिजी आदमी रहे। हाँ हाँ, कोई स्कॉलर आवत रहे तो कहत रहे तनी देखबा हो, मन के संभरावा। और वो बेरा तो हमेशा रो मतलब आए जात रहे विदेश से स्कॉलर में। तो वह मन का सानिध्य से हम इतना बढ़िया संपर्क भी बनाए पारली, काम भी करे पारली, ये तो संभव नहीं रहे। तो हुआ आप पूरा टीम लेके जा रहे हैं कि कल ले? पहला हांगकांग तो इकली जा रही। अच्छा। हाँ, जिकर में वो डांसे सब छोटा ना करू कभी हाँ। फिर लेके जा रही। अच्छा, डॉक्यूमेंट्री जी आपने डॉक्यूमेंट्री, कह हाँ। हाँ। लेकिन इतना बुड़बक हम जाकर टिकट तो ले लेली। हाँ। पंचा उधरा करके हैं उन्हें। और जब हम हांगकांग जाकर तैयारी करते रही, पासपोर्ट बनाए कि सब पैसा कौड़ी जुगाड़ करे, सेवेरा हमके कही रहे हैं आदमी, अरे जिकर बाप कर नाम फतेह खाओ, सिकर बेटा कहे कलकत्ते जाओ। लेकिन जे कही रहा है महान आदमी, वो कोई तो दिला है। हाँ। लेकिन बाद में बहुत गंभीर हुई ना बाबू। अच्छा। करी हम कहाँ कही दिली। के कह रहे हैं? Doctor BP Kesari. अच्छा। आ बेचारा वो सहयोग भी कर रहे हैं जाके। जाके में सहयोग कर लें। जाके में सहयोग कर रहे हैं। ओसादा तो की जो जापानीज रहे हैं। हाँ हाँ। ये बाद में एक लड़की से शादी भी कर रहे हैं। अच्छा। मुंडारी लड़की से। हाँ हाँ। शादी करके हैं। वो भी हमके कलकत्ता तक पहुँचे, एयरपोर्ट तक पहुँचा के तब वो घूरलक। तो डर नहीं लागलक बाबा कि पहली बार विदेश पहली जाके बार डर रहे, पता नहीं लेकिन का होई। गलती का भेलक हमर से। देखो हमरा हमरे कितना हमरे तो गाँव घर समझीला सब। हाँ, सब कुछ के। हाँ। लेकिन बाहर हियाँ का सोच और हियाँ का तरीका काम नहीं आई। हाँ। तो हम टिकट तो ले ले भी जाए कर। हाँ हाँ। गेली भी, लेकिन वहाँ हम कंफर्मेशन देली, लेकिन हम क्या करने आ रहे हैं, क्या करेंगे, कब उकर बुकिंग हम लेबे नहीं करली। अच्छा। तब हम गेली। अब देखो का दुर्गति भेलक, से बेरा खैनी खात रही है। अच्छा। इतना कम पुरली हम धरले रही। हाँ। जब चेकआउट करे के बेरा हांगकांग एयरपोर्ट में एयरपोर्ट पे। हाँ। चेक कर लाए तो पकड़ा गया। अच्छा। तो हमके डिटेन कर दिलाए। हाँ। करीब 2 घंटा हम तो एकदम हेठे ऊपर सांस होते थे। पहले दफा विदेश आली यारी हो गया, झमेला हो गया। तब टेस्टिंग लैब से हो के आला कि नहीं, दिस is eatable tobacco. अच्छा। तब हमके उमन छोड़लाए। फिर वो दिलाए कि नहीं खैनी के? दिलाए। अच्छा। और हम लेके गेली। खैनी कर भी एगो अलगे कहानी है हर जगह का। और जानते हो इतना हवेश गेली हम। हाँ। और जाए के हमर जब कुल 12,000 रुपया रहे। अच्छा। टिकट तो रहे। हाँ। जाए का दोनों कर, लेकिन 12,000 हमारे से पैसा रहे। तो हुआ हांगकांग जब गेली। हाँ। वांचई। अच्छा। सिटी का नाम। अब ये भी प्रिंस होटल में ठहरली तो उमन एक रात कर जाते हैं हमके 3,000 हांगकांग डॉलर काट ले। ओकरा कते पैसा लाग गेल फिर भारत के 3,000? मने कुछ कमे लागलक। अच्छा। हाँ। मतलब भारत के पैसा हाँ, बढ़िया रहे के। थोड़ा, हाँ, बढ़िया रहे। तो लग गया। अब तो भाई का करूँ, अब हम तो डरे रात के कुछ खाबे निकल। और ओकर बाद बिहाने हम गेली Hong Kong Academy for the Promotion of Chinese Culture building में। वहाँ मिस्टर कार्ल ऊज वहाँ का डीन रहे। वही न्योता भेज रहे हैं हमके। तो गेली तो वो बिल्डिंग इतना कॉम्प्लेक्सिव रहे कि कौन ताला में जाती पते नहीं लागत रहे। घूरत रही, घूरत रही, लेकिन डीन को ऑफिसे नहीं खोजे पा ली। और सब तो चाइनीज बोले वाला, कोई अंग्रेजी बोले वाला नहीं। हम्म हम्म के कर सका पूछू? हाँ हाँ मनो से घूर गेली। तो दूसरा दिन भी नहीं खाली, रात के भी नहीं खाली, लेकिन 50 पैसा कर पावरोटी जे यहाँ मिलेला उखे कीन के खाली आ नल कर पानी पी। दूसरा दिन जब गेली तो वह गली घूम घूमत रही, तब वो जो जॉन थॉम्सन जे अर्बन काउंसिल कर मेंबर रहे। मेंबर रहे, से बेचारा हमके देख लेलक। अब फोटो तो रहे ओकर जगह पासपोर्ट। हाँ हाँ तो हमके चिन्ह लेलक आ वही कहलक, "When did you come?" तो बात कर ली कि हम तो परसों ही आए हैं, लेकिन देखिए हमारा दुर्गति है, हाँ हाँ सिर्फ तो खाना नहीं खाए रही है। ओकर बाद हमारे जो तो 2 दिन का पैसा खत्म हो जा रहे, 6,000। हाँ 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 तीसरा दिन रहे तो 9,000 तो खत्म हो जाता, तो 3,000 बचता। तो हम कहली कि देखिए जमसन थॉमसन जी, ये हालत है हमारा, हम क्या करें? तब कह कि नहीं, चलिए कार्ल महोदय से मिलते हैं। तो गेली उकर यहाँ तो कहलक कि आपका तो कहीं प्रोग्राम में आपका नाम नहीं है। आप कंफर्म तो किए नहीं कि क्या करेंगे। तो हम रिक्वेस्ट कर ली और वो भी कहला कि नहीं, कर दीजिए। तब कहला कहीं पूरा पैक है, कहीं खाली नहीं है, डिनर टाइम में हम इनको दे सकते हैं। 7 बजे सांझ के डिनर होगा। हम्म हम्म तो हमके 7 बजे सांझ के लोग खाएगा भी, इनका बात भी सुनेगा, जो दिखाएंगे वो देखेंगे। दिखा देंगे, हाँ। तब मन 7 बजे देना है। वो देखो आदमी मन खा था यार, हम अपन भाषण दे थी और डांस सब छोटा नागपुर के दिखा थी। हम्म हम्म लेकिन बीच बीच में आपन से बात भी करत रही, गावत भी रही, इंटरप्रेट भी करत रही और फिल्म में दिखा रही। का कहानी रहे ओकर में फिल्म का? डांस सब छोटा। कुछ नहीं, जो ट्राइबल एंड रीजनल डांसेस है हमारा, हाँ हाँ वही। उसको हम डॉक्यूमेंट करके ले गए थे। अच्छा अच्छा उसको दिखाए तो इतना खुश भेल। हाँ हाँ तो हम दिन के कहली कि I want to go back tomorrow। वही दिन हमके प्रोग्राम दे दिलक कि कीजिए। तब इतना खुश भेलक वो आदमी, कही दिला कि don't worry for your money हाँ हाँ एंड फूडिंग एंड लॉजिंग। वो कह दिलक कि आप सब हम करेंगे, आप यहाँ रहिए। 13 दिन हमको वो लोग रखा वहाँ, खाना पीना होटल भी फ्री कर दिया। और वो पैसा तो बच गया। हाँ हाँ वहीं से बाजार उजार करके हम घुर ली। तो बहुत इंटरेस्टिंग कहानी है। और एक मैडम रहे फिलीपींस का, जी चेन स्मोकर रहे। हाँ हाँ जूली बोरोमियो ओकर नाम रहे। वो एकदम हक कर लेला। कहलक कि I am so glad to hear you and to see your film। तो वही जगह हमके फिलीपींस आवे करने होता दे दे टीम के साथ। तब हम डॉक्टर मुंडा के और चार छः जन के लेके गए। तो जापान के बाद फिलीपींस गेले? नहीं, हांगकांग के बाद फिलीपींस। फिलीपींस के बाद ताइवान। ताइवान 20 आदमी लेके जा रहे। अच्छा, और फिर यह लखे और कहाँ कहाँ गेले अपने को? ताइवान, ओकर बाद फ्रांस, ओकर बाद अमेरिका तो कई बार। अमेरिका तो घर दूरा जैसन हो गेल। हाँ, 93 94 में हम एक बार रही जा रही। ओकर बाद 96 में नंदलाल का शादी हो गया। हाँ हाँ, तो फिर तो बहुत लंबा कहानी है। एक परिवार का रिश्ता जुड़ गेल। परिवार वहाँ से तो जुड़ गेल। ओकर बाद 2001 में अपने कर सिएटल फेस्टिवल में गेली। हाँ हाँ 3 महीना वहाँ रह के पूरा जितना यूनिवर्सिटीज रहे, हाँ हाँ ब्राउन, हार्वर्ड, इस सब में हम वहाँ 93 में, 94 में क्लास ले ली। कनेक्टिकट यूनिवर्सिटी में ले ली। अच्छा। यूनिवर्सिटी ऑफ साउथ कैरोलिना में ली। तो ये नागपुरी संगीत पे ही? नागपुरी संगीत। अच्छा, और इंटरेस्ट लेवत रहे? पूरा, और जहाँ जहाँ हम गेली हम्म हम्म, ओकर में हमर कोई धोती ले लेवत रहे, कोई कमीज और कोई टैया और कोई मांदर, कोई ढोल। उसने बने कर प्रयास करत रहे। और दे देते रही हम। और एक बात, हमर जे डोर देखिला हमेशा ग्रीन। हाँ हाँ, उकर पीछे का राज है? उकर पीछे राज है, ये समर्पित है सुखवा पत्ती के। अच्छा, काले कि हम एखन तक देई कि जहाँ पे भी आपने उतर हैं कार्यक्रम में तो ग्रीन, उकर पीछे हम गाँव जाने भी घर चाहत से रहे लेके- कि हाँ, तो बताया थी राष्ट्रपति भवन में भी, विदेश में भी हमर वही लुक रहेला। सखुआ पत्ता करो। वो जो हमर झारखंड के ग्रीननेस और जे बाल काल में जो उनकर प्यार मिललक हमके, हाँ हाँ ई जंगल कर सुखवा झुंड कर, उके हम अपना ही का का कलर आदमी मन धोई रहे। हाँ हाँ हमके लागे यहाँ कर गमछा जे है, उकरो बारी भी हमके आदिवासी गमछा कहे ना, लेकिन उकर बारी भी हम कमेंट्स करे के चाहिला कि हो सकता है आप लोग के लिए सही है, लेकिन मेरे अनुसार उसमें ग्रीननेस है ही नहीं है, तो कहाँ से अच्छा रहेगा? उसमें ग्रीननेस को शामिल करना चाहिए। हाँ, चूंकि झारखंड तो पूरा वन पहाड़ हरियर से भरा है। यही ले हम हरियर कुर्ता, सफेद धोती और लाल गमछा जे कही रही, ओकर पीछे संघर्ष। बिल्कुल, सफेद त्याग कर हो गलक। हरियर पूरा हमरे कर प्रकृति कर रूप हो गलक। और लाल जे हमर है त्याग कर ओकर पर बलिदान है। केकर केकर का सोच है, लेकिन ये हमर सोच रोड़ी के बताए दे। हाँ, बिल्कुल बिल्कुल, अब बहुत बढ़िया सोच है बाबा। और क्योंकि हमरे कर कोई भी काम करे थी तो कहीं ना कहीं हमरे प्रकृति, चूंकि पूजा भी हमरे प्रकृति कर हालांकि करे। ये बात के पहले दफा रोड़ी पूछ ली आज तक कि आप भाई ये ग्रीन क्यों पहनते, कोई नहीं पूछा। नहीं, हमारे मन में बहुत दिन से सवाल रहे। पहला रोड़ी पूछ ली। चलो, हमारे सौभाग्य है कि हमारे मन में बहुत दिन से आवत रहे कि आखिर बाबा कर जे ट्रेडिशनल कलर जे पिंधे नु पिंधे कर जे स्वरूप है ग्रीन ही का। हम सोचत रहे कि झारखंड चूंकि कुंजवन नाम से हमारे मन में ध्यान आवत रहे वन पहाड़, तो हम सोचा थी हो ही सके उनका, लेकिन आज अपने से सुने कर मौका मिल रहा है और इस चलते हम इस सवाल के पूछ रहे। आप तनिकुन अपने का सम्मान बटे जाइल बाबा, इतना संघर्ष आपने पूरा जीवन में दिला है, आजीवन संघर्ष चलक। अरे एखनो चलत है। एखनो संघर्ष। अपने का स्वास्थ्य ठीक नहीं रहे के बावजूद इतना समय हमरे बैठल ही और जगह एखन भी सामाजिक कार्यक्रम मन में अपने आप बढ़ चढ़ के उपस्थित हुआ थे। इस संघर्ष के पीछे बहुत बड़ा त्याग है, बलिदान है, तब जाए कि संघर्ष पूरा होल, वो भी आजीवन पर्यंत चलते रहेला। आपने के जब सम्मान कर बात आलक तो सबसे बड़ और झारखंड चाहे छोटा नागपुर क्षेत्र कर, हम दूसरा क्षेत्र कर तो नहीं बात करत थी, लेकिन नागपुरी की अगर बात करत थी तो नागपुरी में अगर कोई ऊंचा नाम दिवायक में बहुत बड़ बड़ आदमी मन होला है हमरे कर, ऐसा ऐसा कवि कलाकार होला जेकर कल्पना नहीं करल जा नहीं सके। करल। हाँ, शिव राम मन महली मन जैसन बड़े बड़े आदमी मन होला है जेकर हमरे नक्शे कदम में चलना है, अपने भी मन के लेके चलना है, लेकिन वो सम्मान जे के केखू नहीं मिल रहे, आपने के मिलक पद्मश्री करा सम्मान मिलक, हुआ तक पहुंचे कर संघर्ष तो हमरे बहुत सुन ली, बहुत चीज के जान ली, लेकिन जब आपने के सम्मान भेटालक तो कैसन अंदर से वो हृदय में वो पुरखा मन कर याद या पुरखा कर जे देवल धरोहर रहे, कहियो का सपना में सोच रहे कि पुरखा कर धरोहर का आगे लेके जाब और एक दिन राष्ट्रपति भवन में अपने कर नाम गर्व से लेवल कहियो जाए, नहीं सोच रही बाबू। ऐसा कुछ मन में भाव आया? कहियो नहीं सोच रही। कैसन फीलिंग हुए रहे बरा? कर तो सबसे कहले नहीं जा सकेला, चूंकि कितना मने आनंद विभोर हम का कहूँ। और यही लगलक और हम नया पीढ़ी मन के भी औरों मन के रोगी मन के सबके कही रहा, कोई काम अच्छा काम लेकिन होना चाहिए, गलत काम नहीं। अच्छा काम छोटा या बड़ा कोई बुरा नहीं है, अगर सही डिवोशन के साथ उस काम को आप करेंगे तो आपको ऊंचाई एक दिन जरूर मिलेगी, जरूर मिलेगी। देखो, हम साइंस का स्टूडेंट रही। बिल्कुल बिल्कुल। हम कोई अच्छा टेक्नोलॉजी लाइन का हाँ, नहीं, और भी हम जा सकत रही, जा सकत रही। बेरा जैसे अपने कर जोन उम्र में हम सीधे साइंस पढ़ रहे हैं, हमके लागे कि लोकले चलता है, सब जगह लोकत रहे होई, लेकिन आपने कल्चर के लेके उस जमाना में गांव गांव तक में अपने मन खड़ा कर लें, और खड़ा करल बाद जब आपने के सम्मान भेटालक तो कहीं ना कहीं हमरे भी जब पढ़त रही तो जब सुनली कि पद्मश्री मिला से आपने से तो देखत रही कार्यक्रम मन, लेकिन कहीं परिचय नहीं रहे, लेकिन जब देखली टीवी में तो आंख से आंसू ऐसे आए गया कि अरे भाई नागपुरी पढ़े हैं और नागपुरी को आदमी को पहली बार पद्मश्री मिल रहा है। रामदयाल मुंडा के मिल रहे, लेकिन उनकर जे काम रहे, उनकर थोड़ा सा स्पेशलाइजेशन जे रहे थोड़ा सा अलग रहे, अलग रहे, लेकिन लेकिन- विशेष परफॉर्मेंस से। हाँ, विशेष जे रहे नागपुरी तो वो एकदम हृदय के अलग ही अनुभूति दिलक, और हुआ से फिर एक नया जर्नी शुरू होलक, ओकर बाद तो रास्ता खुल गेलक कह दो। लेकिन जुगेश बाबू, रोल मुंह से ये बात सुन के बेस लागत है, लेकिन हमके अंदर से तकलीफ है। इस सम्मान कोई अर्थ नहीं है अगर ओकर इतना सम्मानित होल कर बाद, इतना सम्मान मिलल बाद भी आज जे चीज चलते हमके सम्मान मिलक वहे हेरात है। बिल्कुल बिल्कुल, कहे कर मतलब यह है कि जेकर से हमर चलत रहे, चाहे जे चीज है जेकर से हमर पहचान बनलक, ओहे धीरे धीरे मिटत है तो दुख तो होवेल। जिसन परिवर्तन हुआ थे, हमके लगेला दोबारा डॉक्टर मुंडा नहीं पैदा लेगा, मुकुंद राज भी शायद नहीं पैदा लेगा, मधुबन श्री महावीर नायक भी पैदा नहीं लेगा, जो परिवर्तन हो रहा है। एक चीज लागे ले बाबा, परिवर्तन संसार का नियम है, बदलाव होगी, लेकिन का हमरे इतना भी बदल जाओ कि पूरा चीज ही बदल जाए? यही चीज का तो दुख है, यही चीज का दुख है जेके सरकार सुनत रखे। अरे हम लोग का बात को कि महत्व नहीं दे रहा है, इसलिए कि हम लोग कोनो गायक वादक नर्तक भर नहीं है, हमने राज्य को बनाया है, राज्य को निर्माण किया है। बिल्कुल बिल्कुल, थोड़ा सा तो सुनना चाहिए, थोड़ा सा तो सुनना चाहिए। अगर जब असली आपका पहचान ही खत्म हो जाएगा, उसके बाद आपका राज्य या देश क्या काम देगा? तो हमको तो यही कहेंगे, परिवर्तन तो हो रहा है, परिवर्तन का हम विरोधी नहीं हैं, लेकिन आदमी का लुक एक आदमी ऐसा होना चाहिए ना। तो वैसे ही मुंडा का, हो का, संथाल, कुड़ू, खड़िया, नागपुरी, पचपनिया, कुरमाली, खोटा, उसका एक सेपरेट आइडेंटिटी है। कुछ चीजें कॉमन जरूर हैं, हाँ, लेकिन वो जिंदा रहना चाहिए। हाँ, जिस जो चीज उकर में है से जिंदा रहे चाहिए। हमार भी ये प्रयास है कि जे हमरे कर जगन है, हम अनुभव इस चलते कर ली बाबा कि आपने मन के देख ली, जे आपने मन कर जिस सर्कल रहे वो मन कर संघर्ष के देख ली, पढ़ ली, तो लागला कि ये सब चीज तो धीरे धीरे खत्म हुआ थे, हमरे भी नहीं करे पा रहे थे, तो कैसे के बचाल जा सके, कैसे कर में एक चूंकि दायित्व, चूंकि शिक्षा के ही समाज कर दायित्व सबसे बड़ा दायित्व हमने बिगर बोला ले स्कूल में जाके मास्टर बंसी सब बात जे तोर से करत ही से बात करत ही और छुआ मन के कुछ बतात भी, ये काम हम शुरू कर दी। बिल्कुल बिल्कुल, तो हमार भी यही सोच होला कि नहीं अपने मन जैसा आदमी से जब बात करब तो कहीं ना कहीं वो असर जरूर डाली। अगर एगो बड़ अफसर अगर मांदर बजाए तो छोट मन के लाज नहीं लागी। अंत में हमके लागेला कंक्लूड करे चाहिए अब। हाँ, और कोनो बात चल है अब लगभग लगभग हमरे कर बातचीत हाँ। हो गलक राग रागनी भी तो सारा हम यही कहब झारखंडी मन के, भारतीय मन के और नमा छुआ मन के कि अगर झारखंड कर बात करत ही चाहे देश कर बात करत ही तो हमके लागेला उपलब्धि तो है, हाँ, लेकिन आंतरिक खतरा भी है। यही ले हमके लागेला जो झारखंड का जो असली अस्तित्व था पहले, सामंजस्य था, प्रेम था, गीत था, संगीत था, अखरा था, पर्व त्योहार रीति रस्म था, उसको बचाना जरूरी है, बढ़ाना भी जरूरत है। भारत का जो था रंग, हाँ हाँ, झारखंड का एक ना झारखंडी रंग है, भारत का अपना एक भारतीय रंग है, इसी में हम लोग मिलके चलते हैं। हाँ हाँ। तो हम सबसे आखिरी में जो हमारा सोच है आज का, कहा थी जे बात से के सुनो तने ध्यान से, कहा थी जे बात से के सुनो तने ध्यान से, झारखंड भारत के मिल के बचाए दो, मिल के बढ़ाए दो। यही हमार सोच है। बिल्कुल, कि आपने भारतीय कल्चर के, संस्कृति के मिल के हमरे के बचाए है, बढ़ाए है और देश दुनिया में अपन के पहुंचाए है। जाए से पहले मर्दानी झूमर के तो बात अलग, राग रागनी के तो बहुत सारा अपने खजाना है, बात करब तो दिन भर 4 दिन 5 दिन 5 लगे, दिन लगी। लेकिन मर्दानी झूमर चूंकि सब जगन प्रसिद्ध है, अपने के एगो कोई मर्दानी झूमर एकदम जे हिट होला। हाँ हाँ झारखंड आंदोलन कर एक बहुत बड़ा प्रेरक गीत हम्म जे होलक। हाँ हाँ भगवान बिरसा मुंडा कर याद में। हाँ बिल्कुल। गीत का रचना जो कही रही, अब भगवान बिरसा मुंडा के नाम से कही रही, तो बिरसा मुंडा तो है नहीं। हाँ। तो हम इनके सपना में ले गए। अच्छा। कि भगवान बिरसा सपना में आए कि डुम्बारी पहाड़ में कहे लागल हैं। हाँ। बुचू जाज हटे धाए गामे सबके जुटाए, मूलो का बाचे कैसे करिए पाए। O youngsters, you please move to interior village and unite the general mass and you plan how shall you save your land part. बिल्कुल। यही बात के हमको यही करने। बिरसा कर सोच भी तो है रहे। आजू सपना मेरे, आजू सपना मेरे डोहबारी बुरु पहरे, कहलाए बीरी सा दादा, कहलाए बीरी सा दादा मोह के सुना, मोहलू का बाची कैसे करी ले उपाय, बुचू जहा झाटे धाय गाँव में सबके जुटा, मोहलू का बाची कैसे करी ले उपाय, बुचू जहा झाटे धाय गाँव में सबके जुटा, झारखंड बाची कैसे करी ले उपाय, भारत बाची कैसे करी ले उपाय। बहुत सुंदर बाबा, बहुत जय हिंद और बहुत आनंद आपने साइज बात करके, बहुत ही भाव विभोर होली। बहुत सारा ऐसा हृदय में इच्छा रहे जो पूछे के रहे, बहुत सारा बात पूछे के पारली। और कभी फिर हमरे बैठब तो बहुत सारा राग रागनी पे, चूंकि आपने तो राग रागनी कर खान है, आपने जगह इतना चीज भरल है सकर कहे नहीं, आपने नागपुरी कर गौरव के आसमान तक पहुंचा दिली। वो गौरव जिके हमरे पुरखा मन लेके चल रहे हैं, 400 साल कर इतिहास लिखित साहित्य, उकर से पहले हमरे कर पुरखा मन लोक संगीत कर माध्यम से जिके मौखिक परंपरा में लेते आले, कहानी कथा कर माध्यम से लेते आले। और लिखित साहित्य जब चलक तो एक से लेक कवि हनुमान सिंह, बरजू राम, घासी राम, महंत घासी जैसन हजारों हजार कवि मन, बाद में प्रफुल्ल कुमार राय, धनीराम बख्शी जैसन, बाद में बीपी केसरी मन जैसन, गिरधारी राम गज्जू मन जैसन आदमी मन उके लेके चल रहे हैं और इतना आगे लेके चल रहे हैं। एक लास्ट और अंतिम सवाल पूछा थी फिर हमरे खत्म करब। आपने कर सही आ रहे डॉक्टर गिरधारी राम गंझू गिरिराज पद्मश्री, उनकर हमेशा सपना रहत रहे कि साहित्य और संस्कृति कर संगे संगे संगीत कर विकास होवे। देखो वो टीस के कैसे आपने देखा है ना, मुझे अखरा निंदायक लग जे कही है ना, हमके लागेला उनकर असल टीस उकरे में है कि अखरा बाजो कैसे अखरा जागी, इकर कोशिश हमने करे लागल ही। आज तो हमर सहिया न खाए यहाँ नहीं है, लेकिन हमर फिर कहले नई बात बोनी जुगेश बाबू, मिल के अखरा के जगाए कर फिर वही गुलान करे पड़ी। तो चलो बाबा, आपने से बहुत बहुत धन्यवाद। और आपने मन भी देखा थे हमरे के बातचीत बहुत सारा आदमी मन से करत थी। आज हमार बहुत दिल खुश है, हृदय बहुत आनंदित है, काले कि बाबा से बहुत दिन से बात करे कर इच्छा जाहिर रहे, बात करे के मन रहे, लेकिन स्वास्थ्य बाबा का ठीक नहीं रहे, बात नहीं करे पारत रही। आज बाबा से बात होलक, हृदय भर गेलक, हृदय उल्लास से भर गेलक। बाबा आपने के बहुत बहुत आभार कि आपने इतना सारा समय दिले। तो खो बहुत आभार हम व्यक्त करत ही, बधाई देवत ही कि बहुत अच्छे अच्छा काम करत ही तो। और आखिरी में यह कहा, इस संवाद के तय फैलाव और आखरा का लेखे बाची, का लेखे जागी, इकर एक सूत्र निकला चाहिए। बिल्कुल, हमारे यही छोटा सा एक प्रयास है बाबा। वो तो समय बताई कितना बड़ होई, लेकिन एक छोटा सा प्रयास है कि हम यहाँ कर जे संस्कृति है, परंपरा है, जे अपने मन जे पहरी है, उसन आदमी मन से बातचीत करके एक नया सोच फिर से जागृत करे कर प्रयास करा थी, क्योंकि शिक्षक भी है, समाज कर दायित्व भी है। और आज से, हालांकि तो पहले से जुड़ल ही, लेकिन आज तो के पता चल गया कि हमर पीड़ा का है, हमर टीस का है। बिल्कुल बिल्कुल। इकर में तोर जरूरत है सहभागिता कर और कोनो नहीं। प्रयास करब बाबा कि आपने मन कर जे टीस है, आपने मन कर जे सोच है, उतना तो करे के नहीं पारब, लेकिन प्रयास हमर है कि उसी आधार पर उस रास्ता में कम से कम डहर तो चलो। यह डहर चले कर शुरुआत हम कर ही और हम चाहत ही कि जे हमरे कर परंपरा है, हमरे कर जे संस्कृति है, अपने मन जैसन जे पहरी है, से मन कर योगदान के देख के आदमी मन सीखे, हमरे जाने, हमरे कर जे पुराना इतिहास पर बहुत सारा बातचीत हुए जरूरी है। काले कि अगर आज हमरे नहीं बातचीत करब, आज हमरे के संग्रहित नहीं करब, तो आवे वाला जैसन बहुत सारा हमरे कर जे पुरखा मन रहे से मन निकाल कर गाल में चल जाए ना, हमरे भी चल जाओ, हमरे भी चल जाओ, लेकिन वो परंपरा, वो चीज मन रहे के चाहिए। यह उद्देश्य है, चूंकि भारतीय कल्चर, झारखंडी कल्चर, भारत के झारखंड के अगर महान बनाएला तो वहाँ कर स्थानीय चीज, वहाँ कर स्थानीय परंपरा, संस्कृति, रहन सहन, खान पान, वेशभूषा, अगर भारत आज सोना का रूप, चिड़िया का रूप में रहे या भारत विविधता का जो रूप है से अगर बाचल है तो इसमें से बाचल है। तो ये एगो छोटा सा प्रयास चला थे। तो आपने के बहुत बहुत आभार बाबा, फिर पुनः बहुत बहुत धन्यवाद आपने के समय दिलाए और देखे वाला के भी बहुत बहुत आभार कि आपने मन एहे लखे हमरे के बहुत सुंदर सपोर्ट करत है और आपने मन कर उत्साह, आपने मन कर जे बातचीत हुए, आपने मन जे कमेंट करे न, इतना उत्साह, इतना प्रेम दिखाए न, तो लागे ला अंदर से कि कुछ काम करे के चाहिए। जे भी समय मिलेला, बहुत व्यस्तता कर बावजूद भी थोड़ा मोड़ा समय निकलाए के ई छोटा मोटा एक प्रयास करत ही। अपने मन कर एहे लखे प्यार और दुलार बनल रहे, एहे और उम्मीद के साथ अपने मन से विदा मांगत थी। बाबा अपने के प्रणाम करत थी, जोहार करत थी और देखे वाले इनके सब कोई के जोहार, नमस्कार, जय हिंद। काट दो।